الحمدللہ رب العالمین والصلاة والسلام علی سید الانبیاء والمرسلین اما بعد فاعوذ باللہ من الشیطان الرجیم بسم اللہ الرحمن الرحیم الصلاة والسلام علیک یا رسول اللہ الصلاة والسلام علیک یا حبیب اللہ الصلاة والسلام علیک یا نبی اللہ وعلی آلک واصحابک یا نور اللہ۔ فرمان مصطفیٰ صلی اللہ تعالیٰ علیہ وآلہ وسلم ہے کہ جس نے مجھ پر ایک بار درود پاک پڑھا اللہ تبارک و تعالیٰ اس پر 10 رحمتیں نازل فرماتا، اس کے 10 گناہوں کو مٹا دیتا اور 10 درجات کو بلند کر دیتا ہے۔ صلو علی الحبیب صلی اللہ تعالیٰ علی محمد صلی اللہ تعالیٰ علیہ وآلہ وسلم۔ مدنی چینل بنگلہ کے ناظرین، انوشٹھان ہے یادگار واقعات، اور اس یادگار واقعات کے اندر انشاءاللہ ہمیں چٹاگانگ بنگلہ دیش سے بھی مبلغین نے جوائن کرنا ہے، اور ڈھاکہ بنگلہ دیش سے اسٹوڈیو سے بھی ہمیں مبلغین نے جوائن کرنا ہے، اور ہمارے سیٹ کے اوپر بھی انشاءاللہ قبلہ اراکین شورا بھی جلوہ گر ہوں گے، نعت خواں اسلامی بھائی بھی ہوں گے، اور ایک بہت پیارے مبلغ دعوت اسلامی ان کا تعارف بھی کروائیں گے، ان کو بھی دکھائیں گے، ان سے بھی کچھ معلومات کریں گے انشاءاللہ عز و جل۔ سب سے پہلے ہمارے مبلغ دعوت اسلامی حاجی ایاز الحمدللہ ہمارے ساتھ ہیں، بنگلہ دیش سے ایک گہرا تعلق ہے، اور بنگلہ دیش میں کیوں کہہ لیں کہ الحمدللہ دعوت اسلامی جو آج جس جگہ پہ کھڑی ہے اس میں ہمارے ایاز بھائی کا بہت بڑا ہاتھ ہے، بہت بڑا کردار ہے الحمدللہ، اللہ ان کو سلامت رکھے۔ اور ہمارے ساتھ نعت خواں ہیں، حسان بھائی ہیں، اور نعت خواں عمر بھائی ہیں، تو کچھ پہلے کلام سے ہی آغاز کر لیتے ہیں، کوئی اعلیٰ حضرت کا کوئی ہمیں کلام سنا دے اتنی دیر میں انشاءاللہ۔ رکن شورا حاجی عبدالحبیب اتاری نے بھی آنا ہے، اور انشاءاللہ ان کے ساتھ مل کر کچھ ان کے یادگار واقعات اور بنگلہ دیش کے مبلغین کے ساتھ مل کر بھی انشاءاللہ ان کے کچھ یادگار واقعات ضرور سنیں گے۔ جی عمر بھائی۔ صلی اللہ علیہ یا رسول اللہ وسلم علیک یا حبیب اللہ۔ چمک تجھ سے پاتے ہیں سب پانے والے، چمک تجھ سے پاتے ہیں سب پانے والے، میرا دل بھی چمکا دے چمکانے والے، میرا دل بھی چمکا دے چمکانے والے، چمک تجھ سے پاتے ہیں سب پانے والے، چمک تجھ سے پاتے ہیں سب پانے والے، میرا دل بھی چمکا دے چمکانے والے، میرا دل بھی چمکا دے چمکانے والے، اور برستا نہیں دیکھ کر ابر رحمت، برستا نہیں دیکھ کر ابر رحمت، برستا نہیں دیکھ کر ابر رحمت، بدوں پر بھی برسا دے برسانے والے، بدوں پر بھی برسا دے برسانے والے، میرا دل بھی چمکا دے چمکانے والے، تو زندہ ہے واللہ تو زندہ ہے واللہ، تو زندہ ہے واللہ، تو زندہ ہے واللہ، تو زندہ
چھپ جانے والے میرے چشم عالم سے چھپ جانے والے میرا دل بھی چمکا دے چمکانے والے میں مجرم ہوں آقا مجھے ساتھ لے لو میں مجرم ہوں آقا میں مجرم ہوں آقا مجھے ساتھ لے لو کہ راستے میں ہے جا بجا تھانے والے میرا دل بھی چمکا دے چمکانے والے اور رہے گا یوں ہی ان کا چارہ گے کارا ہے گا یوں ہی ہارا ہے گا یوں ہی بولو رہے گا یوں ہی ان کا چارہ گے کارا ہے گا یوں ہی ان کا چارہ گے گا پڑے خاک ہو جائیں جل جانے والے پڑے خاک ہو جائیں جل جانے والے میرا دل بھی چمکا دے چمکانے والے اور رضا نفس دشمن ہے تم میں نانا رضا نفس دشمن ہے دم میں لانا رضا نفس دشمن ہے دم میں لانا کہاں تم نے دیکھے ہیں چندرانے والے کہاں تم نے دیکھے ہیں چندرانے والے چمک تجھ سے پاتے ہیں سب پانے والے میرا دل بھی چمکا دے چمکانے والے میرا دل بھی چمکا دے چمکانے والے ماشاءاللہ سبحان اللہ سبحان اعلیٰ حضرت کا بہت پیارا کلام ہے. اور میرے شیخ طریقت امیر اہل سنت ارشاد فرماتے ہیں کہ اگر زندگی میں مائک پر اس طرح کے اجتماع میں اگر امیر اہل سنت نے کوئی پہلا کلام پڑھا تھا تو وہ یہی کلام تھا چمک تجھ سے پاتے ہیں سب پانے والے. بنگلہ دیش میں بھی الحمدللہ ایاز بھائی کو تو یاد ہوگا یہ والا کلام مساجد میں اسپیشلی چٹاگانگ کی طرف تو علماء اہل سنت بھی بڑا ایک اچھے انداز سے اور ایک اس طرح طرز میں پڑھتے ہیں تو بہت زیادہ پڑھا جاتا ہے. سب سے اولا و اعلیٰ ہمارا نبی ماشاءاللہ. اور اعلیٰ حضرت کا جو صلاۃ و سلام ہے مصطفیٰ جان رحمت پہ لاکھوں سلام. آپ کا تو چونکہ یورپ بھی سفر رہا کئی ممالک میں سفر رہا تو اچھا بنگلہ دیش میں بھی ہم ایک اور سلام ہے یا نبی سلام علیہ کا پھر بنگلہ میں پڑھتے ہیں مگر مصطفیٰ جان رحمت پر بھی یہ تقریباً مساجد میں بنگلہ اردو سمجھ میں آئے ہندی سمجھ میں آئے کہ نہ آئے یہ صلاۃ و سلام اللہ پاک کی رحمت سے الحمدللہ پڑھا جاتا ہے. دیگر صلاۃ و سلام بھی یا نبی سلام علیہ کا یہ پڑھا جاتا ہے مگر آخر کے اندر چند اشعار جو نا مصطفیٰ جان رحمت پہ لاکھوں سلام یہ پڑھا جاتا ہے. بعض اوقات تو ہم نے دیکھا کہ ہمارا ہفتہ وار اجتماع جو ہوتے ہیں
اس میں اسلامی بھائی اس کو نہیں پڑھ رہے تھے، تو کئی لوگوں نے کہا کہ بھئی یہ بھی تو پڑھیں، مصطفیٰ جان رحمت پہ لاکھوں سلام۔ تو دیکھا گیا ہے کہ ماشاءاللہ ہمارے اجتماعات میں بھی اور دیگر مساجدوں میں بھی جمعہ کی نماز کے بعد تو ایک کثیر تعداد ہوتی ہے جمعہ کی نماز کے بعد جو مصطفیٰ جان رحمت پہ لاکھوں سلام یہ پڑھ رہے ہوتے ہیں، شامل ہوتے ہیں۔ ایاز بھائی سے پوچھتے ہیں فرسٹ ٹائم ایاز بھائی بنگلہ دیش کب گئے؟ فرسٹ ٹائم میرا 2010 میں جانا ہوا، اور رکن شورا حاجی محمد علی بھائی کے ساتھ ہی جانا ہوا ہے، اور محمد علی بھائی کی ماشاءاللہ حاجی محمد علی بھائی کی شفقتیں رہی ہیں، اور پہلی مرتبہ بنگلہ دیش جانا ہوا۔ ایک کانسیپٹ ہوتا ہے کہ بنگلہ دیش میں بہت زیادہ غربت ہوگی، کچے مکانات ہوں گے، تو جب وہاں جانا ہوا تو بہت سارے معاملات ایسے دیکھے کہ ماشاءاللہ وہاں پر ایک ملنسار لوگوں کی تعداد ہے، بنگلہ دیش میں محبت کرنے والوں کی تعداد ہے۔ جب ہم بنگلہ دیش ڈھاکہ کے ایئرپورٹ پر اترے تو شاہ جلال یمنی رحمۃ اللہ تعالیٰ علیہ کے نام پر ایئرپورٹ دیکھا تو بڑی خوشی ہوئی کہ ایک اللہ کے ولی رحمۃ اللہ تعالیٰ علیہ کے نام پر بنگلہ دیش کا ڈھاکہ کا ایئرپورٹ ہے۔ یہاں جانا ہوا، یہاں کے اسلامی بھائیوں سے ملاقاتیں ہوئیں، پھر فیضان مدینہ جونو پوت مور، فیضان مدینہ سعید آباد، کہ ابھی تک مجھے نام یاد ہے، حالانکہ اتنے دن ہو گئے۔ واقعی کو آپ آگے بڑھائیے گا رکن شورا ہمارے ماشاءاللہ جب حبیب بھائی ہیں۔ بنگلہ دیش جانا ہوا تو ماشاءاللہ فیضان مدینہ سعید آباد، ایک ذہن تھا کہ شاید فیضان مدینہ ہوگا نہیں ہوگا، فیضان مدینہ بھی ماشاءاللہ دیکھا تو بڑی خوشی ہوئی کہ ڈھاکہ میں جو کیپٹل ہے بنگلہ دیش کا، وہاں فیضان مدینہ الحمدللہ ہمارا موجود ہے۔ اور پھر کئی مسجدوں کے اندر جانا ہوا، پھر چٹاگانگ بھی سفر رہا، پھر دیگر شہروں کے اندر بھی جاتے رہے، بیانات، ملاقات، اور یہ سلسلہ جاری رہا۔ اپروکس آپ فرسٹ ٹائم 10 میں گئے تھے، اور آخری دفعہ جیسے ہمارے سیٹ پہ کہا کہ اب آپ بنگلہ دیش سے جا رہے ہیں، تو آخری دفعہ کب گئے تھے؟ 2010 میں گیا تھا، 2015 میں واپسی ہوئی۔ ماشاءاللہ۔ اور اسی طرح علی بھائی رکن شورا، پھر رضا بھائی، یہ بہت وقت انہوں نے دیا، اور آج امید ہے کہ آج یہ اسپیشل ٹرانسمیشن کا مقصد تو بتا دیا ہوگا ہمارے رضا بھائی نے۔ ہمارے ساتھ جو ہیں وہ چٹاگانگ سے بھی مبلغین ہوں گے، ڈھاکہ سے بھی ہوں گے انشاءاللہ سے بجال۔ فضیل بھائی آپ کا بھی بنگلہ دیش سفر رہا، کب رہا اور کہاں کا جانا ہوا؟ میرا خیال ہے 2012 میں، یہ 2011 میں سن بھول گیا ہوں، میرا تھا کہ میں چیک کر لوں گا پاسپورٹ میں۔ ان کو یاد ہوگا، ان کو یاد ہوگا جب ہم ساتھ گئے تھے 2012 میں 2012 تو عبدالحبیب بھائی کے ساتھ یہاں سے سفر رہا ہمارا بنگلہ دیش کا۔ سب سے پہلے تو بنگلہ دیش والوں نے یاد کیا تو بہت بہت شکریہ، اور کیمون آسن، تو یہ کہ بہت بہت شکریہ، جزاک اللہ، یاد کیا انہوں نے۔ تو ہم یہاں سے جب گئے تو وہاں ایئرپورٹ پر، چونکہ وہاں میرے عزیز، وہاں ماموں میرے وہاں رہتے ہیں، اچھا اچھا، ظاہر بات ہے ایک خاندان کے فرد کے سامنے آدمی چھوٹے سے بڑا ہوتا ہے، تو اس کو تو لگتا ہے کہ ٹھیک ہے یہ اپنے گھر کا بچہ ہے، اپنے گھر کا فرد ہے، اور یہ آ رہے ہیں ٹھیک ہے لینے کے لیے۔ اچھا میرا خیال ہے جس وقت وہ اندر انٹر ہوئے اس وقت اتنی تعداد عاشقان رسول کی وہاں نہیں تھی۔ اچھا یہ ماشاءاللہ رکن شورا عبدالحبیب بھائی اس وقت سے مطلب ایک اچھا مدری چینل پہ سلسلہ تھا، ان کو ویلکم کرنے کے لیے ایک بہت بڑی تعداد یہ آئی، اور بہت سارے عاشقان رسول ڈھاکہ ایئرپورٹ پہ یہ جمع ہوئے۔ تو جب وہ اندر آئے تو اس وقت تو ان کو احساس نہیں ہوا، مگر جب وہ باہر نکلے تو مجھے انہوں نے یوں پکڑ کے ایسے دیکھ کے کہا کہ یہ سب تم کو لینے کے لیے ہیں، اور میں نے ان کی طرف اشارہ کیا، میں نے کہا ان کو لینے کے لیے ہیں، اچھا، میں کہا ان کے ساتھ میں بھی ہوں، کے ساتھ میں بھی ہوں۔ تو یعنی بتانے کا مقصد یہ کہ یہ الحمدللہ دعوت اسلامی کا کتنا پیارا مدنی ماحول ہے۔ اچھا اس میں بنگلہ دیش کے سفر کے ساتھ ساتھ ہم دوسری کچھ ایسی چیزیں بھی ڈسکس کریں جو فائدہ مند ہو، وہ اس طرح کہ ابھی پچھلے دنوں وہ رشین ممالک کا ایک وہ سفر تھا، اس میں معاملہ ہوا کہ بھائی کس طرح کانٹیکٹس نکالے جائیں، تو عبدالحبیب بھائی نے اپنی وال پہ صرف لکھا فیس بک کی، اور وہ اتنے سارے کانٹیکٹس وہ آ گئے۔ آنے کے بعد جب میں نے نگران شورا کو اور حاجی شاہد صاحب کو کارکردگی دی تو نگران شورا حاجی شاہد صاحب کہنے لگے کہ یہ لوگ گئے ہیں اور 2 دن کے نوٹس پہ 20-25 لینے کے لیے آ گئے ایئرپورٹ پہ، عبدالحبیب بھائی جائیں تو میرا خیال ہے 200-250 ایئرپورٹ پہ لینے کے لیے آ جائیں۔ خیر وہ بنگلہ دیش والوں کی تو بات ہی کچھ اور تھی۔ میرے دنیا میں کئی ملکوں میں سفر ہوا ہے، لیکن جتنی بڑی تعداد میں بنگلہ دیش میں اسلامی بھائی لینے آئے تھے وہ واقعی امیزنگ تھا، کیونکہ نارملی آنا چاہتے بھی ہیں نا تو ہم ایئرپورٹ کے حوالے سے تھوڑا احتیاط بھی کرتے ہیں۔ اچھا انہوں نے ایک بڑا کمال یہ کیا تھا کہ ایئرپورٹ کے اوپر جہاں سے پیسنجر آتے ہیں وہاں رش نہیں لگایا۔ جی جی ہاں یہ بھی اچھا ہوتا ہے کہ آپ بعض اوقات استقبال کرنے والے دیگر پیسنجرز کے لیے بھی تکلیف کا باعث بھی بنتے ہیں، اور امیر اہل سنت کا ایک بڑا پیارا ذہن بھی ملا کہ ایئرپورٹ کے لیے کسی کو بلاتے نہیں ہیں، کیونکہ وہاں بے پردگی والا ماحول بھی کافی ہوتا ہے۔
تو اسلامی بھائیوں نے یہ کیا تھا جو مجھے یاد پڑتا ہے کہ ایئرپورٹ سے باہر ایک جگہ پورا انہوں نے نظام بنایا تھا اور وہاں بڑی تعداد میں لائنوں میں کھڑے تھے اور ہم سب کے لیے بھی بالکل نئی بات تھی. اور 2012 کی یہ بات ہے ناظرین. اب اگر 2020 آپ سوچیں کہ ماشاءاللہ ان 8 سالوں میں جو وہاں دعوت اسلامی نے ترقی کی, کیونکہ اس کے بعد آپ لوگ شفٹ ہوئے, ایاز بھائی بھی اس کے بعد گئے اور اس کے بعد جو انہوں نے کوششیں کی, مدری چینل بنگلہ آ گیا. اس وقت تو مدری چینل بنگلہ بھی نہیں تھا. بالکل آپ کمال دیکھیں نا کہ مدری چینل اصل میں کئی لوگ ابھی بھی شاید کنفیوز ہو جاتے ہیں کہ مدنی چینل کی وجہ سے دعوت اسلامی کو عروج یا ترقی ملی. دعوت اسلامی اللہ کی رحمت سے دنیا کے بہت سارے ملکوں میں ایگزسٹ بھی کرتی تھی اور زبردست جس کو کہیں کہ وہاں پر یہ کام تھا. بنگلہ دیش میں تو چینل شروع ہی نہیں ہوا تھا اور اتنے بڑے بڑے اس وقت بھی اجتماع ہوئے جب ہم گئے. 2012 کی بات ہو رہی ہے. تو اب ماشاءاللہ اب مدنی چینل پر دیکھتے ہیں کہ 3 روزہ اجتماعات ہو رہے ہیں اور بڑے بڑے اجتماعات ہو رہے ہیں, لاکھوں اسلامی بھائی اس میں آتے ہیں. تو یہ ضرور ہے کہ مدنی چینل کے بعد ہماری سپیڈ بڑھ گئی, مگر مدنی چینل ہی کی وجہ سے کام ہوا ایسا نہیں ہے. اچھا, اس میں یہ عبدالوہاب بھائی بات ایڈ کروں گا کہ جو وہ جب ہم گئے تو ایک دن کے اجتماعات تھے. سب سے پہلے ایک دن چھوڑ کے ڈھاکہ میں ہوا, پھر چٹاگانگ میں ہوا, پھر سید پور میں ہوا. اس طرح کی یہ ترکیبیں تھی. تو جب وہاں پہ ڈھاکہ میں نے اجتماع دیکھا تو میں نے کہا بھائی ان کو تو 3 دن کا اجتماع کرنا چاہیے. تو مجھے جو ہے نا یہ میرا خیال ایاز بھائی نے, محمد علی بھائی نے کہا کہ نہیں ابھی تھوڑا سا اور دیکھ لیتے ہیں, کر لیتے ہیں. پھر جب چٹاگانگ میں گیا تو میں نے ڈائریکٹ آپ کو میں نے عرض کی کہ حضرت اب ان کو کوئی اجازت دیں کہ یہ جو ہے نا اس کو ترکیب بنائے, انوگریٹ کریں. اور 3 دن کا یعنی وہی سفر جو ہے یہ ساری وہ صورتحال دیکھ کر پھر اس کے بعد مرکزی مجلس اسٹارٹ اپ وہی ایسا تھا کہ مطلب جب یہ ایک دن کے اجتماع رکھے گئے نا تو اس وقت بھی ہمیں ڈر لگ رہا تھا کہ عبدالحبیب بھائی پاکستان سے آ رہے ہیں, اتنی بڑی شخصیت آ رہی ہے اور اجتماع کامیاب نہیں ہوا تو ہم آگے 3 دن کا جو اجتماع کرنا چاہ رہے ہیں وہ کیسے کریں. اچھا, ڈھاکہ میں آپ پر پریشر اس لیے بھی تھا شاید ہمارا فیضان مدینہ بھی ابھی وہاں نہیں بنا تھا. مدینہ تو ڈھاکہ مطلب کہ بہت اسٹارٹ اپ پوزیشن تھی, بڑی نیو پوزیشن تھی اور اتنا بڑا آپ نے, مجھے یاد ہے آپ لوگ گفتگو کر رہے تھے یار میدان تو کر لیا ہے, بھرے گا نہیں بھرے گا, اور اوور فلو ہو گیا اور لوگ ماشاءاللہ باہر کھڑے تھے. پھر چٹاگانگ کے وہ تو تاریخی چٹاگانگ میں تو بہت اچھا ہوا. پھر اس کے بعد سیلہٹ میں جو کیا نا, سیلہٹ کا تو ہمیں امید نہیں تھی. سیلہٹ کے اندر جو اجتماع ہوا نا اس سے بڑے حوصلے بلند ہوئے اور سیلہٹ کے اندر اتنے سارے لوگ جمع ہو گئے. سید پور میں پھر بھی ہمارا کام ماشاءاللہ مضبوط ہے, اب تو سیلہٹ میں بھی مضبوط ہو گیا الحمدللہ, کافی لوگ آ گئے ماشاءاللہ. تو واقعی آپ کے قدم مبارک لگیں, آپ تشریف لے کر آئے تو اس کی برکت سے بھی الحمدللہ ماشاءاللہ. سچی بات یہ ہے کہ اسلامی بھائیوں سے میں عرض کروں گا کہ کچھ لوگ ہوتے ہیں ہیرو بیہائنڈ دا سین, کچھ لوگ وہ ہوتے ہیں ماشاءاللہ وہاں جو بنگلہ دیش مشاورت نے کام کیا, بنگلہ دیش کے اسلامی بھائیوں نے جو کام کیا وہ جس کو کہنا کہ ان میچبل ہے, اس کی مثال نہیں ملتی, بے نظیر ہے. کیونکہ ہم نے خود بھی وہاں جا کے دیکھا کہ جس جذبے کے ساتھ یہ کام کرتے ہیں, جس محبت سے یہ کام کرتے ہیں, اور اب تو انہوں نے پروف کر دکھایا نا کہ پچھلے 2-3 سالوں سے جتنے بڑے بڑے اجتماعات ہیں وہ یہ خود ہی ارینج کرتے ہیں, خود ہی سب کچھ کرتے ہیں. کوئی رکن شورا یہاں سے ہم جا بھی نہیں پا رہے اور لیکن ماشاءاللہ یہ بڑے بڑے اجتماعات کرتے ہیں. ماشاءاللہ الف ثانی سید الف ثانی ماشاءاللہ. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ. کچھ نام ایسے ہوتے ہیں جو دنیا میں ایک ہی سنا ہوتا ہے اور ان میں سے الف ثانی بھی ہیں. ایک بزرگ کا نام سنا تھا اور ایک آپ ہیں ماشاءاللہ. اس کے اندر ایک بات یہ ایڈ کروں گا کہ جب ہم سفر میں گئے تو جہاں پہ لینگویج کا جو ہے نا یہ بہت ایک اثر پڑتا ہے. وہاں مجھے یہ ہوا کہ بھئی یہ عبدالوہاب بھائی کس طرح جو ہے نا وہ لوگوں کو ایڈریس کریں گے, کس طرح مطلب ترکیب بنے گی, کس طرح وہ کریں گے. تو انہوں نے بڑی اچھی ترکیب کی. پہلے بیان میں انہوں نے وہ کیا, پھر اس کے بعد کچھ نعتوں کا سلسلہ وہ ہم لوگوں نے بھی اس کو شروع کیا. وہ یہ کیا کہ جو شروع کے اس کے نا الحمدللہ رب العالمین کے بعد درود پاک پڑھانے کے بعد درود پاک کی فضیلت اور کچھ نعت کے اشعار انہوں نے یہ بنگلہ میں ترکیب کر کے یاد کر لیا. اللہ اکبر بیان تو ہوتا اپنی جگہ پر اور لوگوں کو خوشی ہوتی, مگر یہ جو شروع کے 5-7-10 منٹ ہوتے ہیں اس میں یہ ماشاءاللہ بنگلہ دیشی اسلامی بھائی یہ یوں سمجھے کھڑے ہو جاتے تھے. یعنی اتنی ان کو جو ہے نا وہ اس کی ایکسائٹمنٹ ہوتی تھی کہ کوئی دیکھو ہماری زبان بول رہا ہے اور کس طرح. اچھا ماشاءاللہ عبدالوہاب بھائی کو اللہ نے یہ بھی صلاحیت دی ہے کہ وہ یعنی ہر اس کی زبان کی اس کا ایک ادا کرنے کا خاص لہجہ ہے. تو یہ تھوڑا سا وہاں کے اسلامی بھائیوں کو دیکھ کے اس خاص لہجے میں یہ بات کرتے تھے اور یہ درود پاک کی فضیلت سناتے اور نعت پڑھتے. تو یہ ایک یعنی وہ سمجھے کہ یہ دیکھنے جیسا ایک سلسلہ ہوتا تھا. لہجہ کیسے بناتے تھے عبدالحبیب بھائی, یہ جیسے لہجے کے بارے میں واقعی سننے والوں کو لگتا تھا کہ یہ بہت ملتا جلتا لہجہ ہے. اصل میں بات یہ ہے کہ یہ صرف بنگلہ دیش میں نہیں, میں نے پہلے بھی کئی بار عرض کیا ہے, یہ تمام مبلغین کے لیے مدنی پھول ہے کہ جب آپ کسی آڈینس سے بات کر رہے ہیں ان کے مطلب کی آپ کچھ بات کریں گے تو وہ آڈینس آپ کے ساتھ ہو جائے گی اور آپ کا بیان توجہ سے سنے گی. تو اگر کسی ملک میں جا رہے ہیں ان کی زبان کے کچھ الفاظ کہہ دیں تو کچھ الفاظ ان کو اٹریکٹ کر لیتے ہیں, وہ قریب آ جاتے ہیں. پھر اگر جیسی آڈینس ہے ایسی بھی کچھ بات کریں. یعنی اگر آپ تاجران کے ساتھ بیٹھیں تو کچھ تجارت پر بات کریں, اگر آپ اسٹوڈنٹ کے ساتھ بیٹھیں تو کچھ پڑھائی لکھائی پر بات کریں. کوئی نہ کوئی ایسا موضوع لیں
جس سے وہ آپ کی طرف اٹریکٹ ہوں، پھر آپ کا پیغام ان کے دل میں آسانی سے اتر جائے گا. تو ماشاءاللہ بنگلہ دیش والوں نے بڑا پیار دیا اور وہ پیار آج بھی یاد ہے. الفساری باپو آپ کیسے ہیں؟ ٹھیک ہیں جی الحمدللہ علی کل حال. اور کیسا وہاں پر کیا سما رہا عید کی نمازوں وغیرہ کے حوالے سے، یا وہاں بھی لاک ڈاؤن کی سچویشن رہی؟ এবছর তো আসলে আমাদেরকে যে ঈদ আমরা কাটিয়েছি লকডাউনের মধ্যে, হয়তো আমার জীবনের মধ্যে অথবা মাদানী চ্যানেল দাওয়াত ইসলামীতে আসার পর থেকে এরকম সিচুয়েশন আর হয়নি আর এবছর যেরকম হয়েছে. তারপরেও বাংলাদেশের মধ্যে ময়দানের মধ্যে আমাদের ঈদের জামাত হয়নি, প্রত্যেক মসজিদে হয়েছে এবং স্বাস্থ্যবিধি মেনে আলহামদুলিল্লাহ ঈদের জামাত হয়েছে. এবং ফয়জানে মদিনা প্রথম মঞ্জিল দ্বিতীয় মঞ্জিল একেবারে ইসলামী ভাই দ্বারা ভরা ছিল ঈদের জামাতের মধ্যে. অনেক লোক এসেছে আলহামদুলিল্লাহ এই লকডাউনের মধ্যেও আশেপাশ থেকে. এবং পাশাপাশি তো বিশ্বের মধ্যে ঢাকাকে মসজিদের শহর বলা হয়, এত বেশি মসজিদ ঢাকা শহরের মধ্যে. তো ফয়জানে মদিনার হাল যদি এই অবস্থা হয় তাহলে প্রত্যেক মসজিদেই এরকমের ছিল, মুসল্লিদের দ্বারা ভরা ছিল আলহামদুলিল্লাহ ঈদের জামাত. লকডাউনের মধ্যেও মানুষ আল্লাহ তাআলা ইবাদত বন্দিগির মধ্যে খুব জোর সোর চালিয়েছেন এবং কমর বেঁধে লেগেছেন. রমজানের মধ্যেও এবং পাশাপাশি ঈদের মধ্যেও ঈদের জামাতেও মুসলমানগণ মসজিদে এসেছেন, নামাজ আদায় করেছেন আলহামদুলিল্লাহ. मसाजिद में जो है ना वो ईद की नमाज़ों का सिलसिला हुआ था. ग्राउंड्स के अंदर नहीं हुआ, बड़े जो इज्तिमात होते हैं ईदगाहों में, मगर मसाजिद के अंदर अल्हम्दुलिल्लाह मतलब ये गुड साइन है कि अब खुलने की तरफ चीज़ें जा रही हैं अल्हम्दुलिल्लाह. बांग्लादेश ने तो अल्हम्दुलिल्लाह जुम्मतुल विदा से काफ़ी टाइम पहले ही, शायद आखिरी अशरे के एक आध दिन आगे पीछे मसाजिद खोलने का ऐलान हो गया था वहाँ पर, मगर SOPs जो भी हैं साथ उसके साथ रख. जी बिल्कुल, SOPs का ख्याल और एहतियात का ख्याल सबको रखना चाहिए. अल्लाह पाक हम सब की हिफाजत फरमाए. 5 वक्त वज़ू करें, नमाज की पाबंदी करें, तो इंशाल्लाह ये भी एक ज़बरदस्त सैनिटाइजिंग है कि आप क्लियर होते रहेंगे, साफ़ होते रहेंगे. अल्लाह पाक हम सब की हिफाजत फरमाए. आपको एयरपोर्ट्स लोग लेने आए थे, किस तरह लेने आए थे? कुछ बताया था अभी किया, तो हमने वो निकलवा लिया है पैकेज. तो मैंने कहा चलें लगे हाथों वो एयरपोर्ट वाला भी दिखा देते हैं कि फुज़ैल भाई जब गए या उनके साथ हमारे रुकन शूरा के साथ जब गए थे और सब किस तरह लोगों ने इनको रिसीव किया. तो ज़रा वो एयरपोर्ट का मंजर देख लेते हैं सन 2012 का. সারা দুনিয়ায় মোরা যাব, সুন্নতের প্রচার করব. সারা দুনিয়ায় মোরা যাব, সুন্নতের প্রচার করব. চীন হোক বা বাংলাদেশ, হোক না সেটা হিন্দুস্তান. চীন হোক বা বাংলাদেশ, হোক না সেটা হিন্দুস্তান. মুর্শিদের ফরমানে মোরা দিতে রাজি জান কুরবান. সারা দুনিয়ায় মোরা যাব, সুন্নতের প্রচার করব. সারা দুনিয়ায় মোরা যাব, সুন্নতের প্রচার করব. চীন হোক বা বাংলাদেশ, হোক না সেটা হিন্দুস্তান. सल्लु अलल हबीब सल्लल्लाहु ताला अला मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम. प्यारे और मोहतरम इस्लामी भाइयों और मदनी चैनल के नाजरीन, अल्हम्दुलिल्लाह अज़्ज़ा वजल मदनी काफ़िले के हमरा ढाका बांग्लादेश में हाज़री का शरफ़ मिला है. कसीर तादाद में इस्लामी भाई मदनी काफ़िले के इस्तकबाल के लिए आए. अल्लाह ताला इन सब का यहाँ आना अपनी बारगाह में कबूल फरमाए और जिस नेक मकसद के लिए हम आए हैं अल्लाह ताला हमें कामयाबी अता फरमाए. रुकन शूरा माशाल्लाह पहले से यहाँ मौजूद थे, अब हम यहाँ पहुँचे. इंशाल्लाह मदनी काफ़िले का जदवल होगा, बयानात होंगे, मदनी मशवरे होंगे. अल्लाह ताला हमें कदम कदम पर कामयाबी अता फरमाए और नेकियां करने और नेकियों को फैलाने की तौफीक अता फरमाए. अब बंगाली में हमारे इस्लामी भाई इंशाल्लाह मिलकर हमारा मदनी मकसद दोहराएंगे. हमारा मदनी मकसद क्या है? আমাকে নিজের এবং সারা দুনিয়ার মানুষের সংশোধনের চেষ্টা করতে হবে ইনশাআল্লাহ আজ্জা ওয়াজাল. चलो उर्दू में भी दोहरा लेते हैं. हमारा मदनी मकसद क्या है? मुझे अपनी और सारी दुनिया के लोगों की इस्लाह की कोशिश करनी है इंशाअल्लाह अज़्ज़ा वजल. माने मोरा दीते राजी जान कुर्बान. माशाअल्लाह माशाअल्लाह. उस वक्त तो माइक मैंने उनको दे दिया था बंगला में मदनी मकसद दोहराने के लिए. अब अल्हम्दुलिल्लाह मैं खुद ही पढ़ देता हूँ इंशाअल्लाह आपकी दिलजोई की नीयत से. हम भी मिलके पढ़ लेते हैं. আমাকে নিজের এবং সারা দুনিয়ার মানুষের সংশোধনের চেষ্টা করতে হবে
इंशाअल्लाह अज़्ज़ा वजल। देखिए, जब हमारा नारा यही है कि मुझे अपनी और सारी दुनिया के लोगों की इस्लाह की कोशिश करनी है, तो जिस मुल्क में मदनी काम करना है, जिस कौम में मदनी काम करना है, उनकी ज़बान भी सीखनी होगी। अगर मकसद हासिल करना है तो उसके लिए स्ट्रगल करना होगा, और इसी मकसद को हासिल करने के लिए इंग्लिश में मदनी चैनल बनाया गया, बंगला ज़बान में मदनी चैनल बनाया गया। अगला जो स्टेप हम गौर कर रहे हैं, जिस पर प्लानिंग चल रही, वो अरबिक और चाइनीज़ मदनी चैनल के वर्जन की तरफ जाने का सोचा जा रहा है। दुनिया की कई ज़बानों में डबिंग हो रही है, यानी चैनल तो सब ज़बानों में नहीं खोला जा सकता, लेकिन अल्हम्दुलिल्लाह हमारे कई प्रोग्राम्स जो हैं उसके शॉर्ट क्लिप्स वो फ्रेंच में, तो कीनिया की स्वाहिली ज़बान के अंदर, अरबिक ज़बान में, तो 15-20 ज़बानों में कोशिश की जाती है कि उसकी वो जो है वो ट्रांसलेशन की जाए। और मेरा ख्याल है ये जैसे गुलाम रसूल के मदनी फूल आते हैं, मदनी मुन्नों के जो कार्टून्स वगैरह जिसको हम कहते हैं, वो इतनी जल्दी डब हो जाते हैं और तमाम ज़बानों में। वैसे बंगला वालों को मैंने एक शुक्रिया भी अदा करना था, और इनकी जो स्किल्स है ना, इट्स अमेजिंग। मैंने इतने फास्ट इस्लामी भाई, यूके वाले भी शायद मुझे सुन रहे हों, लेकिन ये नंबर ले जाते हैं, ये इतना जल्दी पिक करते हैं, यानी कॉपी जिसको कहना। अब मैं तो हैरान हो गया, रज़ा भाई ने मुझे सरप्राइज़ दिया। ईद से 1-2 दिन पहले की बात है कि आप ज़रा हमारे बांग्लादेश के चैनल के मकतब में आ जाएं। मैंने कहा पता नहीं क्या दिखाना चाहते हैं। मैं गया तो इन्होंने मुझे वो जो हमारा राज़ों की सरजमीन सिलसिला है, उसका जो प्रोमो दिखाया, तो मैं तो पहले सोचता रह गया कि मैंने कब बंगला बोली है भाई। मेरे लफ्ज़ पे लफ्ज़ ऐसे इन्होंने बिठाया, पूरा प्रोमो। अच्छा, मैंने कहा चलिए प्रोमो बनाया होगा, कहते नहीं पूरे 3 प्रोग्राम्स हमने एग्जैक्टली डब कर लिए, और जिस वक्त वो उर्दू में चलेंगे उसी वक्त वो बंगला ज़बान में वहाँ चलेंगे। अगर उसका वो प्रोमो हो तो दिखाइएगा, ताकि पता चले कि क्या कमाल का टैलेंट है। और तरह की डबिंग तो हो जाती है, लेकिन इतना सारा डबिंग करना और इतनी स्पीड में करना, तो क्या उसका फीडबैक क्या रहा, देखा भी कि नहीं आप लोगों ने वो? मैं तो आज जो है ना वो ये सोच के आया था कि मशवरा दूंगा कि भाई बंगला टीवी के बाद अब बंगला किड्स चैनल के लिए भी क्या बात है। नहीं, ये तो कर चुके गुलाम रसूल के मदनी फूल, तो गुलाम रसूल हमारे बंगला में आ जाते हैं, फौरन आ जाते हैं भाई। नहीं, आप देखे ना, ऑन ईयर होने से पहले उन्होंने डब कर लिया था। तो सैयद साहब क्या हुआ, वो देखा फिर आपने बंगला में सिलसिला, ये क्या लोगों के क्या फीडबैक है? बहुत अच्छा हुआ है, बहुत। ये आपका जियारत मकामात मुक़द्दसा इससे पहले भी डब हुआ है। अच्छा, और इसका बहुत अच्छा फीडबैक है माशाल्लाह। असल में लोग घर बैठे ज़ियारत कर लेते हैं, और माशाल्लाह इसमें ये फ़ायदा होता है कि बहुत सारे ममालिक की और ज़ियारतों को वो कर लेते हैं। बस मैं तो शुक्रिया अदा करूँगा। मैं अच्छा, यहाँ मैं एक और बात, दावत इस्लामी का शुक्रिया, दावत इस्लामी की हम पर मेहरबानी, फुज़ैल भाई भी हैं, और हम आपस में कभी कभी बात भी करते हैं कि ये मदनी चैनल पर आना या हमें मौका देना, सच्ची बात है हमारे मदनी मरकज़ की हम पर मेहरबानी। हम काम एक करते हैं, उसको मल्टीप्लाई कितना कर दिया जाता है। मिसाल के तौर पे पहले भी अब बयान करते थे, इज्तिमा में बयान किया, बयान हो गया, 500, 1000, 2000, 10,000 लोगों ने सुन लिया, दैट्स इट, चैप्टर क्लोज। लेकिन उसकी रिकॉर्डिंग के बाद वो दोबारा रिपीट हुआ, करोड़ों लोगों ने देखा, उसके बाद उसके शॉर्ट क्लिप बने, वो शॉर्ट क्लिप पता नहीं कितने मोबाइल्स में गए। अब तो प्लस ये हो गया कि उसकी ज़बानों में तर्जुमे, तो और क्या मांगे हम। मतलब अगर अल्लाह पाक कबूल कर ले तो मदनी मरकज़ ने तो हमारे वारे नहीं आरे करवा दिए हैं। अब बांग्लादेश के इस्लामी भाई भी इसी जज्बे के साथ काम करते होंगे, और करना चाहिए कि ये एहसान है हम पर मदनी मरकज़ का, जिनको बंगला टीवी पर, बंगला मदनी चैनल पर आने का मौका मिल रहा है, कि ये हम पर हमारी मरकज़ का एहसान है। हमारा इसमें कोई कमाल नहीं है। बाज़ औक़ात सिलसिला करते हुए आने में या इस तरह की कोई फीलिंग्स भी आए तो ये सोचना चाहिए कि दावत इस्लामी के पास मुबल्लिगीन की कमी नहीं है, ये हमारे मदनी मरकज़ की मेहरबानी है कि हमें मौका दिया, और अल्लाह करे ये सआदत हमें मिलती रहे, और ये अल्लाह पाक कबूल भी फरमा ले। आमीन आमीन। अच्छा, इसमें उस सफ़र के अंदर जो सबसे जैसे मेरा एक शुबा मसाजिद की तामीरात के हवाले से और शौक़ ज़ौक़, तो मैं वहाँ पहुँचा तो मैंने सोचा कि भाई ये क्या होगा, तो अल्लाह अकबर, इन्होंने तो ऐसी हिम्मत की कि चारों 4 मराकिज़ जो थे उसकी जो है ना वो तामीरात उसमें यूँ समझे कि शुरू हो गई, और अब जो मराकिज़ बने उनकी तामीरात मेरा ख्याल गलबन उसी सफ़र के अंदर जो है ना वो फैज़ाने मदीना ढाका का संगे बुनियाद रखा गया था। तो वो क्या संगे बुनियाद किस तरह रखा था, और अब क्या सिचुएशन है, दोनों मनाजिर हमारे पास मौजूद है। अच्छा, आइए पहले ढाका फैज़ाने मदीना का हम देखते हैं कि जब अब्दुल हबीब भाई तशरीफ़ लेके गए तो वो जो पहले क्या था संगे बुनियाद, इसमें भी जो है ना वो बिल्कुल अमीर वाला अंदाज। मैं पर्सनल एक बात बताऊं, ये थोड़ा सा मुझे यूँ मज़ा नहीं आ रहा कि सच्ची बात जो है ना, जो बिल्कुल रिलैक्स है, ये इनकी मेहरबानी है। मैं एक बार गया हूँ, और उससे बहुत पहले बांग्लादेश गया हूँ, सारा मंच इन्होंने सजाया, बुलाया, इज्तिमा तैयार किया, और मैंने सिर्फ बयान किए, कहा पत्थर रख दो, तो हमने जो भी तरीका था वो किया। बिलीफ भी वो काम किया है उसके बाद इस्लामी भाइयों ने, और मैं सबसे ज़्यादा क्रेडिट दूंगा बांग्लादेश वालों को। यकीनन बांग्लादेश वालों को क्रेडिट देना चाहिए। वहाँ के इस्लामी भाइयों ने, वहाँ की मुशावरत ने, नाजरीन वो गरीब, एक तरह से वहाँ चंदे के हवाले से भी बड़े में प्रॉब्लम्स रहते हैं, डोनेशन में, वो उस तकलीफ
تکلیف کے عالم میں انہوں نے دن رات کام کیا, اور پھر اس کے بعد کریڈٹ بنتا ہے ہمارے رکن شورا علی بھائی کا, رضا بھائی کا, ایاز بھائی کا. تو یار پلیز اس کو تھوڑا سا, یہ ایک بار پہلے بھی ہو گیا میرا سفر, اب بنگلہ دیش میں نے کیا ہی کچھ نہیں, 8 سال پہلے گئے تھے, اصل کام تو اس کے بعد ہوا. ہاں یہ دعوت اسلامی کی بہت بڑی کاوش ہے. یہ دیکھیے کہ کتنے تھوڑے عرصے میں سنگ بنیاد رکھا گیا, اور ماشاءاللہ اب کیسا عالی شان مرکز دعوت اسلامی نے بنایا, اور یہ وہاں کے اسلامی بھائیوں کی انتھک محنت ہے. اللہ پاک ان سب کو جزائے خیر دے. آج ہم دعا کرتے ہیں, آمین کہیے, کہ ہمارے اس فیضان مدینہ میں جن اسلامی بھائیوں نے پیسے ملائے, حصہ ملایا, کوشش کی, اور بعد میں بھی ملائیں, اللہ ان سب کو جنت میں اعلیٰ محل عطا فرمائے. تو یہ واقعی وہاں کے اسلامی بھائیوں کی بڑی کوشش ہے. میں نے خود وہاں تھا نا, جب تو وہاں تھے, دن رات میں نے دیکھا کہ کئی دن یہ اپنے گھر نہیں جاتے تھے, کئی دن. اللہ اکبر. ہم ان کو بھیجتے بھی تھے نا گھر چلے جائیں, تب بھی منع کرتے تھے, بولے یہ کام یہ کر کے کیا بات ہے, کیا بات ہے. بڑا کہتے ہیں بچ کے کام کیا, مٹ کے کام کیا اسلامی بھائیوں نے. سبحان اللہ. فیضان مدینہ ڈھاکہ کی جو تعمیرات کا تھا اس کا آدھا کلپ دیکھیں گے, اور اب کیسا ہے پھر وہ بھی دیکھیں گے. جی انشاءاللہ کدال چلا کر ہمارے اس فیضان مدینہ کی تعمیر کا آغاز ہوگا. سید صاحب آگے تشریف لائیں انشاءاللہ. یہ ٹوکری میں انشاءاللہ مٹی ڈالیں گے. چلیں سید صاحب, پہلے آپ ایک, سید صاحب. بسم اللہ الرحمن الرحیم. الصلاۃ والسلام علیکہ یا رسول اللہ. چلیں اس بیٹا, چلو اب آپ دوسرے سید صاحب انشاءاللہ. ماشاءاللہ ماشاءاللہ. اس میں بھی امیر اہل سنت کے انداز سے ایک جھلک تھی کہ سید صاحب جو ہوں تو وہ آگے آ جائیں, تو اس میں سید الفسانی بھائی ہمارے نظر بھی آ رہے ہیں ماشاءاللہ. اب ہمارا جو مدنی مرکز ہے یہ کیسا ہے اس وقت, کیا اس کی مناظر ہیں, آئیے وہ بھی دیکھ لیتے ہیں. ماشاءاللہ ماشاءاللہ. سارے شعبہ جاتے, اسٹوڈیو بھی وہی بنگلہ دیش فیضان مدینہ. اس کا میپ یوں سمجھ لیجئے کہ بیسمنٹ ہے, ٹھیک ہے, بیسمنٹ میں ہم نے اسٹوڈیو الگ بنایا ہوا ہے, کیونکہ بعض مبلغین ہوتے ہیں جو اوپر ظاہر نہیں جا پاتے, ہوتا ہے کنڈیشن. اچھا اسٹوڈیو جب اوپر بنا نہیں تھا تو نیچے سے وہ کنٹینیو ہوتا, پھر مشورے وغیرہ وہ بیسمنٹ میں, کچھ مکاتب ہیں جو نیچے ہیں, پھر مسجد, پھر فنائے مسجد, پھر اس کے اوپر 2 فلور جامعۃ المدینہ, اس کے اوپر مدنی چینل کا جو آپ نے سارا دیکھا, جو ہمارا یہاں کا ایک انداز ہے اسی طرح کے آفیسز, اسٹور روم, تو ایڈٹ مکتب, تو ٹرانسلیشن ساری, پھر اس سے اوپر اسٹوڈیو کا یہ جو منظر تھا وہاں ہم نے بھی اوپر پھر 2 اسٹوڈیو کر دیا ایسا, جیسے اس کو بھی کے لیے ہم کاپی پیسٹ کیا ہے کہ جس طرح آدھا ایک بڑا بنا دیا ہے جیسے مدینہ اسٹوڈیو ہمارا, اور ایک چھوٹا بنا دیا ہے کہ بعض اوقات کوئی ایک ریکارڈنگ چل رہی ہو تو ایک جگہ سے لائیو ہمارا ڈسٹرب نہ ہو, تو وہ بعض اوقات دونوں اسٹوڈیو کام میں رہتے ہیں. کیا بات ہے, اب تو واقعی جانے کا دل ہو گیا, دیکھ کر جو دل ہو گیا کہ اب کب جا کر دیکھیں گے انشاءاللہ. ایسے بہت سارے فیضان مدینہ ہم نے بنانے ہیں, ایسی بہت ساری جگہیں اس وقت بھی دعوت اسلامی کے پاس ہے الحمدللہ, جہاں بنگلہ دیش کئی شہروں میں تو فیضان مدینہ بن گیا. جی سید پور میں فیضان مدینہ ہے, کوملہ میں ہے, چٹاگانگ کا ایک ایریا ہے رنگونیا, وہاں پر بھی. فضل بھائی کوملہ یاد ہے نا؟ کوملہ یاد, میں کوملہ تو یاد رہے گا, واقعات شروع یہ یادگار واقعہ ہے, یہ نہیں بھول سکتے. اچھا وہ اس میں میرا جو چشم دید گواہ ہے وہ فضل بھائی ہے, تیسرے بھی کوئی تھے نا, علی بھائی بھی تھے نا, علی بھائی, ہاں علی بھائی بھی تھے. ہاں اچھا سب سے پہلے تو میں یہاں پہ ایک بات ایڈ کروں گا, پھر یہ بڑا زبردست واقعہ ہے انشاءاللہ. یہ پہلے میرا خیال ہے بات پوری ہو جائے, وہ تو پورا تفصیل سے سننے والا واقعہ ہے اور وہ بھول نہیں سکتے. بنگلہ دیش میں شاید بہت چیزیں بھول جائیں, وہ سفر نہیں بھول سکتے. تو یہ اچھا جامعۃ المدینہ کہاں ہے؟ جامعۃ المدینہ الحمدللہ ایسا 15 ہمارے جامعۃ المدینہ ہیں, اور سب سے پہلا جامعۃ المدینہ منشی گنج ایک ایریا ہے شہر, وہاں پر ہے. پھر ہمارا دوسرا جامعۃ المدینہ سید پور میں ہوا, پھر چٹاگانگ کے اندر ہمارا مدر باڑی ایک علاقہ ہے, وہاں جامعۃ المدینہ ہے, کرنفلی ہے, ہٹ ہزاری ہے. اس کے بعد چلے جائیں تو مولوی بازار میں جامعۃ المدینہ ہے, جافلونگ سلہٹ میں جامعۃ المدینہ ہے, کوملہ میں جامعۃ المدینہ قائم ہے,
اور اسی طرح ڈھاکہ شہر میں اب 2 جامعۃ المدینہ ہمارے، ٹوٹل کتنے جامعۃ المدینہ؟ 15 جامعۃ اور المدینہ، مدرسۃ المدینہ تقریباً؟ مدرسۃ المدینہ تقریباً 25 سے زیادہ ہیں۔ یعنی اب یہ دیکھیں کہ وہ دعوت اسلامی 7-8 سال پہلے کہاں تھی اور آج کہاں ہے۔ یہ جو گروتھ جو لیول ہے نا دعوت اسلامی کا، یہ ناظرین سمجھنا بہت ضروری ہے۔ ہم کیوں نہ دعوت اسلامی کو ڈونیشن دیں، ہم کیوں نہ دعوت اسلامی کی ہیلپ کریں جو ہر گزرتے سال یوں اوپر جا رہی ہے، اور انشاءاللہ ابھی اور جانا ہے۔ ابھی بنگلہ دیش تو بہت بڑا ملک ہے نا، کروڑوں مسلمان رہتے ہیں، تو اور لوگوں تک پہنچنا ہے، نیکی کی دعوت پہنچانی ہے۔ شاید لوگ یہ سوچ رہے ہوتے ہیں کہ یار دعوت اسلامی نے اب ان کا یہ خرچہ ہے تو اتنا چندہ ہو گیا۔ ہر سال ہم اپنے اخراجات یوں بڑھاتے ہیں کہ ہم اپنا مدنی کام بڑھاتے ہیں، اور یہ آپ کے سامنے ایک ملک کی گویا 7-8 سال کی ہسٹری ہے کہ 8 سال پہلے ہم کہاں تھے اور آج ماشاءاللہ دعوت اسلامی کہاں ہے، اور یہ سفر تو ابھی ایسا لگتا ہے شروع ہوا ہے، بالکل ایسے ہی، انشاءاللہ ابھی بہت آگے جانا ہے انشاءاللہ انشاءاللہ۔ اچھا، اس میں ایک بات میں ایڈ کرنا چاہوں گا کہ سب سے پہلے میں نے سوشل میڈیا پر تعلقات کا فائدہ یہ وہاں پر دیکھا۔ اچھا، اس وقت تک تو ہم سب کے پاس تو چھوٹے چھوٹے موبائل ہوتے تھے، عبدالحبیب بھائی کے پاس آئی پیڈ ہوتا تھا اور وہ اس کے اندر اس وقت بھی سوشل میڈیا یوز کرتے تھے، ڈال رہے ہوتے تھے۔ تو سب سے پہلے ڈھاکہ کا اجتماع ہوا۔ ڈھاکہ کے اجتماع میں اجتماع گاہ کے برابر میں ایک مسجد تھی، اور اس کے 2 بلڈنگ چھوڑ کر ایک بلڈنگ میں ہم نے وہاں پہ رات کا کھانا کھایا، اس کے بعد اجتماع میں آنا تھا۔ یہ پہلے کھانا کھایا، بعد میں ابھی میں تھوڑا سا پہلے کھانا کھایا، پہلے کھانا کھایا۔ تو اس میں یہ ہوا کہ اچانک ایک پینٹ شرٹ پہنے ہوئے اسلامی بھائی یہ آئے، اور یہ جو ہے نا وہ عبدالحبیب بھائی نے تعارف کروایا کہ یہ بھائی میرے فیس بک فرینڈ تھے، اور انہوں نے مجھے اس وقت سے وہ کیا ہوا تھا، جوائن کیا ہوا تھا، تو میں نے انہیں بتایا کہ میں ڈھاکہ آ رہا ہوں اور اجتماع میں آپ کو آنا ہے۔ تو یہ وہ تھے کہ جنہوں نے جو ہے نا یوں سمجھے کہ وہاں سے اجتماع میں ہمارے ساتھ کھانا بھی کھایا، اجتماع میں شرکت بھی کی۔ تو یہ میں نے وہاں پہ فرسٹ ٹائم وہ دیکھا کہ کس طرح یہ سوشل میڈیا کے ذریعے، یعنی 8 سال پہلے آپ سوچ رہے ہیں کہ اس کا اتنا تو وہ نہیں وہ تھا، ہم سب بھی موبائلز چھوٹے چھوٹے استعمال کرتے تھے، تو یہ کہ وہ وہاں پہ اس کے ذریعے آئے اور ایک بہت اچھا پھر ہمارے ساتھ کافی ٹائم گزارا انہوں نے، اور کافی نیتیں بھی، پتہ نہیں اب رابطے میں ہیں نہیں ہیں، ورنہ اسلامی بھائی سے ملا تو دیا تھا، کافی پڑھے لکھے اسلامی بھائی کافی پڑھے لکھے ایجوکیٹڈ تھے ماشاء اللہ۔ کمال بھائی اس وقت ہمارے ساتھ ہیں اور چٹاگانگ سے ہیں، تو ان کے پاس بھی آپ کے سفر کے شاید بہت سارے یادگار واقعات وہاں کے ہوں گے۔ کمال بھائی کو تو اپنی زندگی کے یادگار واقعات سنانے چاہیے، ہمارے سفر کے تو بہت سارے ہو گئے۔ میرا خیال ہے ابھی تو جو یادگار واقعہ ان لوگوں کے ساتھ ہوا ہوگا، جو بارش ہوئی 3 روزہ اجتماع میں اور انہوں نے کیسے اس کو ہینڈل کیا، اور مزے کی بات یہ ہے کہ ایک ہوتا ہے ہمارے سروں پر اگر بڑے ہوتے ہیں، مثال کے طور پہ اراکین شورا ہوں، بڑے ذمہ داران ہوں، تو بندہ ہینڈل کر لیتا ہے، اور وہ لوگ ہوتے تو تسلی رہتی ہے۔ میں اس وقت یہی سوچ رہا تھا جب بارش ہو رہی تھی اور میسیجز آ رہے تھے لوگوں کی طرف سے، تو مجھے یہی ٹینشن تھی کہ یہ لوگ گھبرا نہ جائیں، ہمت نہ ہار جائیں، لیکن ماشاءاللہ جس طرح انہوں نے ہینڈل کیا، اور پھر خاص طور پہ امیر علیہ سنت کی جس طرح یہاں سے دعائیں گئیں، تو سبحان اللہ کیا بات ہے۔ بالکل بالکل، اللہ پاک آپ کو جو ہے نا اور برکت دے اور اس کی جزا دے، یعنی یہ بڑی بات ہے۔ تو ہم نے ایک چیز یہ بھی کی تھی ابھی آج سلسلے میں، بہت کچھ آپ کو دکھانا تھا جو امیزنگ تھا، تو ہم نے اس کو کچھ تھوڑا پزلز کے اندر تھوڑا سا بنایا تھا کہ آپ اگر ہمارا ذہن یہ تھا کہ ہم ایک پکچر دکھائیں گے اور اب سمپل پکچر ہوگی اور عبدالحبیب بھائی اس کو مگر بہت آسانی سے بوجھ لیں گے، مطلب سمجھ لیں گے، پتہ نہیں اس کو بس تھوڑا سا ٹکڑوں میں کر دیا ہے، اچھا کہ 1 بائی 1 کر کے پھر اس کے بعد دیکھیں عبدالحبیب بھائی پوچھتے ہیں۔ جی پہلا ہم عبدالحبیب بھائی کے ساتھ جو ہے وہ دکھا دیتے ہیں کچھ، تاکہ وہ صرف بنگلہ دیشی نہیں ہے، یہ میں عرض کر دوں کہ یہ آل اوور کہیں کا بھی آپ کا سفر ہو سکتا ہے، پھر اس ملک یا اس ویڈیو یا اس شہر جہاں آپ موجود تھے اس سے متعلق جو واقعہ ہو وہ ہم ضرور لیں گے۔ جی پہلا دکھائیے عبدالحبیب بھائی کے ساتھ، آپ چاہیں کوئی سا بھی نمبرز کھلوا دیں، اچھا جتنے 2 نمبر جی جانے جی کھول دیں۔ کیا بات ہے، کچھ یاد آیا حضور کہاں کا ہے؟ اب صرف اس کو دیکھ کے کچھ افریقہ ٹچ دکھ رہا ہے، پتہ نہیں افریقہ ہے یا بنگلہ دیش ہے۔ مزید 5 نمبر کھولیں۔ لال چھتوں والے سے اگر UK میں تو نہیں ہوتا نا؟ نہیں، UK کے تو گھر بھی لال ہوتے نا، اچھا اس لیے یہ UK تو نہیں ہے، UK نہیں ہے، UK نہیں ہے۔ اچھا 3 نمبر کو کھولیں۔ چلیں 3 نمبر ابھی حضور، نہیں یہ افریقہ نہیں ہے، یہ پتہ ہے کیا ہے یہ، ہاں جی افریقہ ہی ہے، اور یہ ہے یوگینڈا، اف آئی ایم ناٹ رانگ، یہ یوگینڈا ہے۔ یہ سارے کھول دیجئے۔ جی یوگینڈا ہے، مجھے پہلی باری میں بھی شک ہو گیا تھا یہ یوگینڈا ہے، اور یہ ہم وہاں تھے جو یہ ایکویٹر ہے، یعنی یہ کمال کی دیکھیں یوگینڈا ایکویٹر کا، اللہ اکبر، یہ کیا یادگار واقعہ آپ کا؟ یہ نو ڈاؤٹ بہت یادگار ہے۔ آپ لوگوں نے پتہ نہیں کہاں سے ڈھونڈ لیا اور کیا تیاری تھا ایسا کہ مجھے کچھ نہیں بتایا انہوں نے کیا کرنا ہے انہوں نے میرے ساتھ۔ اچھا یہ
युगांडा का सफ़र भी मेरी ज़िंदगी का यूं यादगार रहा और अब उसका ततिम्मा हुआ। उसका यूं समझिए कि वो कहते ना आधी पजल थी और आधी पूरी मिस्र जाके हुई। अल्लाह हू हुआ ये था कि जब हम युगांडा गए थे, मैं शब महराज का वहाँ पर इज्तिमा था हमारा, तो अल्लाह की शान थी, मैं शब महराज की बयान की तैयारी कर रहा था, मरकज़ की तरफ से भी बयान आता है, तो गालिबन उसमें बुखारी शरीफ की हदीस थी कि नबी पाक अलैहिस्सलाम जब सिदरतुल मुंतहा तशरीफ़ ले गए तो वहाँ उन्होंने 4 नहरों को मुलाहिज़ा किया। उसमें 2 वो थी जो कौसर और गालिबन जो जन्नत की नहरों में से एक नहर थी, और 2 थी दरियाए नील और दरियाए फुरात। अच्छा, अब ये जो 2 नहरें हैं ये सिदरतुल मुंतहा से जारी होती हैं। मुझे बातों बातों में किसी ने बताया कि दरियाए नील शुरू होता है युगांडा से, यानी उसकी जो इब्तिदा है सोर्स ऑफ नाइल जिसको कहते हैं। तो मैंने कहा ये कैसे हो सकता है, फिर बाकायदा उसको पढ़ा, फिर हम वहाँ गए। अच्छा, मैं थोड़ा सा कंफ्यूज था कि यार बेशक हदीस तो हक है, प्यारे आका ने फरमाया कि दरियाए नील जो है वो सिदरतुल मुंतहा से जारी होता है, यहाँ साइंस कहती है कि ये यहाँ से जारी होता है, और युगांडा से लेकर वो मिस्र तक आता है, यानी इतने 1000 मील वो सफ़र करते हुए दरियाए नील जो है वो मिस्र में आता है। तो उस वक्त की तमन्ना की थी यार अब मिस्र भी जाएंगे, दरियाए नील को और मिस्र का तो वाक़यात ही बहुत सुने थे। अच्छा, फिर मुझे पता चला कि वह इक्वेटर भी है। इक्वेटर बेसिकली ये है, अब शायद बहुत जो साइंस के स्टूडेंट हैं उन्हें तो पता होगा, ये एक लकीर है दुनिया पर, गोया यूँ समझ लें, और ये दुनिया में 70% तो पानी के अंदर है, सिर्फ 30% ये दुनिया में कहीं ना कहीं यूँ समझिए कि ज़मीन के ऊपर है, उसमें युगांडा भी है। अच्छा, इक्वेटर बेसिकली ये दुनिया को 2 हिस्सों में तकसीम करता है, साउदर्न हेमिस्फीयर और नॉर्दर्न हेमिस्फीयर। दुनिया का एक हिस्सा, आप इसको आसान लफ्ज़ों में कह दें कि दाईं तरफ या बाईं तरफ या साउथ और वेस्ट को करके वो कर लेता है, नॉर्दर्न और साउदर्न। लेकिन उसकी इक्वेटर पे क्या कुछ होता है ये मुझे पहली बार पता चला। मैं ज़िंदगी में पहली बार इक्वेटर पे गया। जब हम वहाँ गए तो पता चला वो एक लकीर है, उस लकीर पर आप जब खड़े हो जाएं तो आपका वज़न 3% कम हो जाता है। अगर कोई 100 किलो का है वो 97 किलो का हो जाएगा, सिर्फ उस लकीर पर जब खड़ा रहेगा। तो जैसे ही दाएं या बाएं होगा तो वापस 100 किलो का हो जाएगा, यानी 3% वो वज़न खो देता है। उसकी वजह ग्रेविटी है, ज़मीन की जो कशिश शकल है वो वहाँ कम हो जाती है, और कोई ऐसा ताल्लुक है उसका ऊपर आसमान से, सूरज से या आसमान से, उस एक मकाम का पूरी दुनिया में। अच्छा, फिर एक और कमाल की बात पता चली कि साउदर्न हेमिस्फीयर और नॉर्दर्न हेमिस्फीयर में, मिसाल उधर बाकायदा वो पूरा वीडियो है ना, अगर वो वीडियो दिखा देंगे तो बात समझ आ जाएगी। पानी जो है, यानी अगर हम बाथरूम में भी फ्लश करते हैं तो आपने देखा होगा पानी हमारा घूमता है ना, वो जो पानी घूमता है ना वो मिसाल के तौर पर यहाँ पर क्लॉक वाइज घूमता है, तो जो नॉर्दर्न हेमिस्फीयर होंगे ना वो एंटी क्लॉक वाइज घूमेगा। तो ये अल्लाह की शान है कि ऊपर आसमान और ज़मीन का एक ताल्लुक ऐसा है, इसकी दाईं तरफ अलग है, इसकी बाईं तरफ अलग है, और उन्होंने वहाँ पर बाकायदा एक्सपेरिमेंट रखा है कि यहाँ पानी आप डालें तो देखो पानी यूँ घूम रहा है मिसाल के तौर पे, और इधर पानी डालें तो पानी इधर यूँ घूमेगा विद इन 4 फीट के फासले पर, हालांकि ना ऊपर से कुछ नज़र आ रहा है। अब मैं गौर करने लगा कि ये अल्लाह के राज़ों में से एक राज है, सिदरतुल मुंतहा से दरियाए नील जारी होता है, इक्वेटर भी युगांडा में है और दरियाए नील का सोर्स भी युगांडा में है। अब ये सबकी कॉम्बिनेशन क्या है ये मैं नहीं जानता, लेकिन कोई कुछ है ज़रूर। तो ये हम वहाँ गए थे और ये वहाँ का ये माशाअल्लाह जी, वो दिखाइए पूरा पैकेज। मेरे प्यारे भाइयों, अल्लाह तबारक व तआला की कुदरत के नज़ारे जा बजा हैं। हम ऐसी जगह मौजूद हैं शायद हमारे नाज़रीन ने इससे पहले ना देखा होगा। अगर आप दुनिया के नक्शे पर नजर दौड़ाएं तो लकीर नजर आती है कि गोया दुनिया का एक ऐसा हिस्सा है, एक ऐसा सेंटर पॉइंट है कि अगर दुनिया को फ्लो यानी बॉल की तरह राउंड समझा जाए तो इसके बीच की लाइन ये बनती है। दुनिया के कमोबेश 10 ममालिक हैं जो इस इक्वेटर पर आते हैं। 21% तकरीबन 29% जमीन पर ये लाइन है और 71% समुद्र पर अंदर ये जगह मौजूद है। यानी अब इसमें जो साउदर्न हेमिस्फीयर है उसमें ऑस्ट्रेलिया है, न्यूजीलैंड है, साउथ अफ्रीका है। अच्छा, एक अल्लाह की शान और देखें कि इस लकीर से जो नीचे हैं उन ममालिक में इस वक्त ज़बरदस्त ठंड चल रही है। अच्छा, वहाँ इस वक्त बहुत ज़बरदस्त, वहाँ जून जुलाई में बर्फबारी होती है और वहाँ दिसंबर में गर्मी होती है। इस वक्त बड़े ठंडे रमज़ान गुजारे हैं ऑस्ट्रेलिया वालों ने, साउथ अफ्रीका वालों ने। हम गर्मी में है ना, तो ये भी अल्लाह की शान है कि ये पूरी दुनिया को बीच से एक तरह से ब्रेक करता है, मौसम भी चेंज हो जाता है, सब चीज़ तब्दील हो जाती है। अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर। मज़ीद एक और इसी तरह की पिक्चर्स है, वो भी अब्दुल हबीब भाई के लिए है जी, वो दिखाएं, फिर उससे भी कोई यादगार वाक़या अब्दुल हबीब भाई का ज़रूर सामने आएगा इंशाअल्लाह जी। फिर 2 खोलें भाई। ये बांग्लादेश का लग रहा है, ये बांग्लादेश का लग रहा है। ये कोई बयान ही है, अब कहाँ का है शहर? चार चलें जी, इसमें ऐसा अब आपको शहर बताना होगा। हाँ, ये मुश्किल हो जाएगा, देखते हैं। शहर में बता दूं, शहर बता देंगे यानी आप सिर्फ कनात से बता देंगे जी, करना से। आप देखें, ये मुझे तो इतना याद इसलिए नहीं है कि बयान करने वाला पीछे नहीं देखता बयान करने वाला नॉर्मली सुनने वाला जो है ना वो बैकग्राउंड देख रहा होता है। तो ये ढाका भी हो सकता है,
सिलट भी हो सकता है नहीं या वो सैयदपुर। पूरी या चिटागोंग में से एक। हाँ पहले 4 ऑप्शंस हैं, ढाका, पहले तो चिटागोंग, पिक्चर पूरी खोल दें। सैयदपुर और आपका ये सिलहट, 4 में से कोई एक ही होगा ये। चिटागोंग हो सकता है या सैयदपुर हो सकता है। चिटागोंग में तो काफी बड़ा इज्तिमा था, तौबा के मौजू पे बयान किया था, मुझे ये याद है, मुझे जो याद पड़ता है। हाँ पहले पिक्चर तो पूरी खोल दो भाई, पिक्चर पूरी खोल दीजिए। हम पकड़ तो लिया ना हमने बांग्लादेश में और बयान कर रहे बांग्लादेश हैं, है। ये तो हम पहुंच गए। अब असल में ये शहर- चलें चिटागोंग भी माइनस कर देते हैं, हम सैयदपुर भी माइनस कर देते हैं। अच्छा, तो अब 2 ऑप्शन आपके पास अब होंगे। ढाका रह गया और सिलहट रह गया। सिलट रह गया। अब फुजैल भाई कह रहे हैं ढाका नहीं है, तो चले फिर सिलट मान लेते हैं। मुझे ढाका लग रहा है, पता नहीं क्यों, अच्छा या सिलट। चले यार फिर भाई सिलट। आपको तो अब ऑप्शन दे दिया हमने। अरे ये नहीं, आपने दे दिया ना ऑप्शन तो। शाइस्तागंज तो इन्होंने खुद का मतलब इन्होंने 2 ही ऑप्शन कर दिए ना, हमारे तो आसान कर दिया ना उन्होंने। एक ही है, सिलट और शाइस्तागंज एक ही है। एक ही है अच्छा एक ही है, जी। तो सिलहट या ढाका। चले सिलहट बोल देते हैं, क्या ख्याल है फुजैल भाई? मुझे पता नहीं क्यों फील ढाका हो रहा है, लेकिन चले सिलहट बोल देते हैं। चलिए दिखाइए कहाँ का है ये। शाइस्तागंज, वही सिलहट। सिलट ही है माशाल्लाह। अच्छा यहाँ का भी एक वाकया नहीं भूलता, वो जो बच्चा है हाँ जिसके घर हम रहे थे। अल्लाह अकबर, ये था, मुझे आपको याद आएगा ये। हाँ वो बच्चा नहीं भूलता मुझे, उसका असल में जो प्यार था ना। अच्छा वो घर भी बड़ा छोटा सा, और उनका खाना बनाकर देना, और उनकी बेचारी मतलब बूढ़ी वालदा, और वो पीछे से जिस तरह, सुभान अल्लाह, क्या उन्होंने। वहाँ फकीर को ये एजाज हासिल हुआ कि रिक्शा चलाने की शहादत मिली। अच्छा साइकिल रिक्शा। साइकिल नहीं रिक्शा। नहीं अच्छा वो मोटरसाइकिल था। अच्छा मोटरसाइकिल रिक्शा। वो तो साइकिल रिक्शा तो मेरे अच्छा वो बच्चा मुझसे मिलने आया ना, पता है आपको? नहीं ये हाँ। पूरा वाकया अगर उसका हो नहीं, जाए। इसके बाद अब मिलने आया। अब भी मिलने आया? हाँ मतलब कहाँ पर? ये कहाँ हुआ, मेरा ख्याल है इमारात में या किसी मुल्क में उसने मुझसे राब्ता किया, क्योंकि आज से कुछ अरसा, अब मैंने कहा शायद मैंने आपको बताया होगा, ये- कुछ अरसा पहले जब आपने एक और प्रोग्राम किया था ना मेरा बांग्लादेश के सफर का, जी, जी। तो उसमें मैंने जिक्र किया, तो शायद उसने मुझसे फेसबुक पे राब्ता किया या कहीं राब्ता किया कि मैं वही हूँ जो जिसके घर पे आप रुके थे। अल्लाह। तो मैंने फिर उसको बुलाया, अब मुझे एग्जैक्टली याद नहीं आ रहा हम दुबई में मिले या हरमैन में मिले, और वो आया और उसने बड़ा हो गया माशाल्लाह, अब तो ज़ाहिर है 8 साल साल की हो बात है, और अब तो नौजवान था, और वो जॉब वगैरह कहीं कर रहा था, तो उसने भी याद रखा और मुझे बहुत खुशी हुई। मैंने कहा फिर चले भाई अब मुझे कुछ मेहमान नवाजी का मौका दें। तो कुछ यादें रह जाती हैं नाज़रीन। असल में बाज़ लोग समझते हैं कि बड़ा लग्जरी घर हो या लग्जरी खाना हो वही मेहमान नवाजी, कुछ लोगों का खुलूस जो है ना वो याद दिलाता है कि यार माशाल्लाह गरीब लोग भी थे, मगर जिस प्यार से उन्होंने हमारी खिदमत, कैसे मैं समझता हूँ, अब जिम्मेदारान ने उस वक्त तो हमें कुछ नहीं कहा, लेकिन हमें थोड़ी बहुत तो समझ आ जाती है कि यहाँ हमारे पास कोई जगह नहीं थी ठहरने की, पर्टिकुलरली इतने लोग नहीं थे, दावत इस्लामी इतनी फैली हुई नहीं थी, तो एक छोटा सा घर था, और उस घर में भी एक कमरा उनका था, एक कमरा हमारा था, और वो जिस तरह खाना अंदर से मतलब अमेजिंग, मतलब बाहर जाके हाथ धोना पड़ता था, लेकिन वो मेहमान नवाजी याद रह गई। उस बच्चे का खास तौर पे जो खुलूस था ना, वो जिस तरह हमारे पास आके बैठ जाता था ना, हम हमारे साथ बातें करे, हम खाना और कुछ आपके लिए लाऊं, तो माशाल्लाह अल्लाह पाक उनके घराने को और नवाजे, खुश रखे। अच्छा, खाने के हवाले से मुझे बात याद आई कि मैं तो खाने पीने का शौकीन आदमी, और पहुंच गए बांग्लादेश। मैं तो जो है ना बांग्लादेश पहुंच गए। अल्लाह अब अकबर। नाश्ते का टाइम आया तो मैंने तो कहा भाई निकालिए, अब चले बताएं क्या क्या चीज़ है ये। अच्छा अब ये सब भी मेरे साथ नाश्ता करने के लिए आए, तो मैंने तो मंगाया, अब ये मंगाए नहीं कुछ, तो मैंने कहा भाई कुछ नहीं खाएंगे, और नहीं खाना तो है। अच्छा मुझे अचानक एक बात याद आई, मेरे वालिद मरहूम ये कहते थे कि भाई बांग्लादेशी जो है ना ये नाश्ते में भी जो है ना चावल खाते हैं ना। मैंने कहा अच्छा आपको चावल खाने हैं और आप ये हैं कि नाश्ते में इसके सामने कैसे? बोला यार बिल्कुल आप सही पहुंच गए, हमें ये था कि यार हम आपके सामने चावल खाएंगे नाश्ते में, तो आप कहेंगे कि यार ये क्या। मैंने कहा नहीं भाई आप चावल भी मंगाए, हम भी आपके साथ चावल खाएंगे। तो उस चावल का इतना वो इम्पैक्ट ये बाकी रह गया कि यहाँ तो शुरू नहीं कर दिया आपने। नहीं, यहाँ पे ये हुआ कि 2 आइटमों के साथ चावल नहीं बनते थे, निहारी और पाए के साथ, वो भी बन गया, हमने शुरू करा, वो भी शुरू कर। बांग्लादेश का फैजान जारी हो गया। अच्छा वो इज्तिमा सिलहट का कुछ दिखाएंगे? जी सिलहट का बिल्कुल इज्तिमा बहुत प्यारा इज्तिमा हुआ था माशाल्लाह। जी सिलहट में इस वक्त अल्हम्दुलिल्लाह हमारा इसी जोन में 2 जामिअतुल मदीना कायम हो चुके हैं अल्लाह पाक। अरे वाह, अरे 2 जामिअतुल मदीना बन गए। 2 जामिअतुल मदीना बन गए। अच्छा सिलहट के बारे में एक और बात मैं बताऊं, मैंने दुनिया में बहुत सफ़र किया, आपको पाकिस्तान के गुजरात के लोग बहुत ज़्यादा बाहर मिलेंगे जी, इंडिया के आपको बहुत ज़्यादा हैदराबाद दक्कन के लोग बाहर मिलेंगे, और बांग्लादेश के आपको बहुत ज़्यादा सिलहट के लोग बाहर, यानी सिलहट जो है वो उनके लोगों का बाहर जाने का। सिलहट के लोग जो ना यूके में ज़्यादा होते हैं, यूके में बहुत ज़्यादा, बहुत ज़्यादा यूके में। इसको असल में इसकी बनावट को भी मिनी मैनचेस्टर कहा जाता है। अच्छा यूँ कह लें, यानी कि ये सिस्टर सिटीज़ हैं दोनों, मैनचेस्टर और सिलहट। जी जी जी, सिलहट के लोग बहुत हैं यूके के अंदर, मुझे बहुत मिले हैं। जी दिखाइए वो पैकेज। एक ऐसा जाम है, एक ऐसा प्याला है जिसे हर किसी ने पीना है,
कोई इससे डिनाई नहीं कर सकता, कोई इससे इनकार नहीं कर सकता। आज हजारों इस्लामी भाई शाइस्तागंज बांग्लादेश की इस इज्तिमा में मौजूद हैं। मैं आपसे सवाल करता हूं, आप में कोई एक ऐसा है जो ये कह दे कि मैं नहीं मरूंगा? कोई एक? कोई नहीं, कोई नहीं कह सकता कि मैं नहीं मरूंगा। हर किसी ने मरना है। ये मर्ज आ गए, कोई बुखार में, कोई टीबी में, कोई कैंसर में, कोई तरह तरह की बीमारियों में मरने लगा, तो अब लोग कहते हैं फलां बीमारी की वजह से मेरा बाप चला गया। मलकुल मौत अलैहिस्सलाम को कोई बुरा भला नहीं कहता। तो ये एक तो वो बातें हैं कि ये मौत किस तरह आ रही है, कौन लेकर आता है, उसमें ताखीर नहीं हो सकती। ये भी तय है कि हमें एक जगह मरना है। अब क्या हम कोई जगह की दुआ कर सकते हैं कि हमें कहां मरना है? हाँ, मेरे आका मदीने वाले मुस्तफा सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम फरमाते हैं, जिसका मफहूम है तुम में से जिससे हो सके कि वो मदीने में मरे तो वो मदीने में मरे, क्योंकि जो मदीने में मरेगा मैं उसकी शफाअत करूंगा। माशाअल्लाह माशाअल्लाह। जी चिटागोंग चलते हैं, चलें जी कमाल भाई। माशाल्लाह अब्दुल हाद भाई को मुबारकबाद। ये शाइस्तागंज में अब्दुल हाद का जब बयान हुआ था उस टाइम इन्होंने ये फरमाया जो मदीना में मरेगा उसके लिए सरकार सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम की सुपारिश नसीब होगा। इसकी इस दौरान बिजली भी चली गया था। अब्दुल्ला भाई वो बताइए ना, इसके बाद आप जिक्र शुरू कर दिया था। अल्हम्दुलिल्लाह जी, मुझे याद है तो यहाँ ऐसा हो गया था कि रोड भर गए थे, टेंट में लोग बाहर खड़े थे। इन्होंने इंतजाम जितना किया था उससे ज्यादा, यानी पीछे आवाज का भी प्रॉब्लम शायद हो गया था, माइक ही उतने नहीं थे, अंदाजा ही नहीं था इतने लोग आ जाएंगे। और फिर जैसे उन्होंने बताया कि लाइट भी चली गई, फिर फुजैल भाई माशाल्लाह साथ थे तो नातख्वानी भी हो रही थी और जिक्र भी हो रहा था, और फिर वापस आ गई लाइट। तो बस ये ज़िंदगी का यूँ समझे कि यादगार सफ़र था माशाल्लाह। फिर कमाल भाई के वो बंगला दुआ, अच्छा हमने फिर ये भी प्लानिंग की थी ना, हम उर्दू में दुआ करते थे, फिर बंगला में कमाल भाई दुआ करते थे। अब्दुल्ला भाई आप वो वाक़या आप सुना दीजिए ना, बांग्ला में टूटी फूटी जो कुमिल्ला वाला का। नहीं बंगला में तो नहीं सुना सकूंगा, लेकिन हम उर्दू में सुनाएंगे। सुना दीजिए कि दीन की ये सुन्नत के काम करने में कितना तकलीफ होता बंदा को। नहीं मैं तो खैर उसको तकलीफ नहीं कहूँगा, वो बड़ा एडवेंचर था और बड़ा ही यूनिक वाक़या था। अब जो मुझे याद आता है मैं सुनाता हूँ, फिर इसको फुजैल भाई ऐड करेंगे। अब हुआ ये कि हम कहाँ से जा रहे थे, ये चिटागोंग से ढाका। अच्छा चिटागोंग से हमें ढाका जाना था और ढाका से कुछ घंटों के बाद हमारी आगे ट्रेन थी। किस शहर के जाना था हमने? वो आपको जो ना वो चिटागोंग से ढाका की हमने वो करवाई थी कोच में। नहीं वो नहीं, हमें असल में ढाका से भी आगे किसी शहर में जाना था ना, वो ये हमें यही जाना था, शाइस्तागंज जाना था। जी जी। अब हुआ ये कि रात हमारा तय था कि हम रात को जो है वो सफ़र करेंगे बस में चिटागोंग से ढाका। हमने कहा ज़रा अच्छी आरामदेह बस करा दीजिएगा क्योंकि थके हुए बहुत हैं, और हम शायद सुबह पहुंच जाते और सुबह पहुंच के रेस्ट करना था, और रेस्ट करके शाम को जो है हमें किसी और ट्रेन में आगे जाना था। बुकिंग हमारी हुई हुई थी। अच्छा अब वो यहाँ मैंने पहले भी ज़िंदगी में बहुत सारी जगहों पर सीखा, यहाँ और ज़्यादा सीखा। हज़रत अली करमल्लाहु तआला वजहुल करीम का एक कौल बड़ा मशहूर है ना कि मैंने अपने इरादों के टूटने से अपने रब को पहचाना। जब हम बस में बैठे थे ना नाजरीन, बड़ा रिलैक्स, बड़ा खुश कि यार माशाल्लाह बांग्लादेश वालों ने बड़ा अच्छा किया, मैं फुजैल भाई और रुकन शुरा अली भाई। अच्छा एक और बात सीखने को मिली कि कभी भी किसी गैर मुल्क में सफ़र करें तो उस मुल्क का कोई बंदा ज़रूर साथ होना चाहिए। इवन अब निगरानी शुरा भी एक बात कहा करते हैं कि यार कहीं जाना है ना तो जिस इलाके या जिस शहर में जाना उस इलाके शहर का बंदा हमारी गाड़ी में होना चाहिए। वो और ना हम रास्ता ढूंढ रहे होते हैं, और हमारे साथ ऐसा ही हुआ। हम तीनों हमारे वतन के हम तीनों बैठ गए कि भाई माशाल्लाह बड़ी ज़बरदस्त लग्जरी बस थी, और मैंने सच्ची बात है कि ऐसी बस पहली बार देखी थी कि इतना पीछे तक उसकी सीट हो जाती थी, और मैं हैरान कि माशाल्लाह बांग्लादेश में इतनी लग्जरी बसेस भी हैं। हम बैठे और हम तो जनाब अब थोड़ी देर में मतलब नींद आ जाएगी, उठेंगे तो ढाका में होंगे, एवरीथिंग इज़ प्लान्ड वेरी गुड। अच्छा बस चली तो मेरा ख्याल है घंटा डेढ़ घंटा हुआ होगा या 2 घंटे हुए होंगे चलने के बाद। थोड़ी देर चली और उसके बाद कहीं जाके रुक गई। अच्छा ट्रैफिक जाम, हम समझे नॉर्मल सी चीज़ है, 1 घंटा 2 घंटे। अच्छा अब चले ही ना। अब पता चला कि वहाँ कोई स्ट्राइक हो गई है ढाका के अंदर, और ढाका के अंदर अब ट्रैफिक दाखिल ही नहीं हो सकेगा। करते सुबह हो गई। अच्छा अब हुआ ये कि हम बस में निकले थे, पीछे से हमारे जो ये सारे इस्लामी भाई थे इन बेचारों ने कुर्बानी दी, कमाल भाई वगैरह इन्होंने कुर्बानी दी कि भाई आप बस में जाए, हम ट्रेन में आएंगे। आप भी ट्रेन में थे। अच्छा हम इनसे राब्ते में तो ये कहें कि अब्दुल हबीब भाई हमारी ट्रेन तो रवाना हो गई है। अच्छा हम और इनको इतला मिल गई थी कि ढाका में कोई ऐसा प्रॉब्लम हुआ है कि ट्रेन तो पहुंच जाएगी, बस दाखिल नहीं कर सकते आप, तो आप ऐसा करें कि किसी तरह उतरे, मालूम करें आप लोग हैं कहाँ पर। अच्छा सुबह हो गई,
اس پہ صبح ہو گئی. تو اس کے بعد معلوم کریں یار ہیں کہاں پر. تو ہم نے معلومات کی, اترے, بس سے ہم اتر گئے. ہم نے کہا جب جا ہی نہیں سکتے اتر جاؤ بھائی. تو وہ لوگ جو بڑے ارمانوں سے لگژری بس پہ چلے تھے, اب اپنا سامان اپنے ہاتھ میں اٹھائے آ گئے روڈ پر. اب روڈ پہ آئے تو کوئی آگے راستہ ہی بند. چلتے چلتے ہم نے پوچھا تو پتہ چلا کہ یہاں سے کچھ کلومیٹر آگے کوملا ہے. اچھا, ہم کوملا کے قریب پہنچ گئے تھے. اب نام بھی اس یہ وقت, سارا سفر چلتے ہوئے. اچھا اب ہم چل رہے ہیں. آپ نے کوملا کا کلومیٹر کا سفر نہیں, اب آپ سنیں تو صحیح. اس کے بعد پھر ہم نے پھر اسلامی بھائی کو بھیجا تھا. ابھی پہلے ابھی تو کوملا پہنچتے تو دو, ابھی تو روڈ پہ ہیں. اچھا ہوا یہ کہ اب ہم نے اس میں ایک رکشے والے کو پکڑا کہ یار اس کو کہا کہ بھائی آپ ہمیں جو ہے نا کوملا کے ٹرین اسٹیشن, اچھا سب چل رہا ہے ٹائم سے. انہوں نے یہ ہمیں بتا رہے ہیں ہماری ٹرین آدھے گھنٹے میں یا مثال کے طور پہ 40 منٹ میں پہنچنے والی ہے, اب اسٹیشن پہنچے, ہم کسی طرح اس ٹرین میں آپ کو بٹھا لیں گے اور آپ کو لے جائیں گے. اچھا ہم بڑے پر امید رکشے والے سے کہا, وہ رکشے والا کہتا ہے بھائی دیکھو میں بٹھا تو لوں گا, آگے کچھ ایجیٹیشن بھی ہو رہا تھا, ہنگامہ آرائی بھی ہو رہی تھی, وہاں آپ جب پہنچیں گے تو آپ اتر جائیے گا رکشے سے. ہم نے کہا بھائی جیسے بھی چلو تمہاری مان لیتے. اب رکشے میں بیٹھے, جب رکشے میں بیٹھے تو آگے وہ تھوڑا سا جلاؤ گھیراؤ والی سچویشن تھی, تو ہم نے رکشہ روکا, ہم اس سے واپس اترے. ہم وہ روڈ سے اتر کر پیچھے سے گئے, رکشے والا پھر لے کر آگے آیا. بہرحال جیسے تیسے, یہ لمبی سٹوری ہے, ہم لوگ کسی طرح کوملا اسٹیشن ان کی ٹرین آنے سے 10 منٹ پہلے میرا خیال ہے پہنچ گئے. اس میں ایک بات جو تھی نا وہ شاید ایڈ نہیں ہوئی ہے. جی, ٹرین کا رکنے کا یہاں اسٹاپ. ابھی سنو تو صحیح, ابھی تو کیا ہوا, ہم نے کیا کیا اسٹیشن پہ جا کے. اچھا اب ہم پہنچ گئے اسٹیشن. اب فضیل بھائی بے تھکن سے چور نا, اتنی دیر میں انہوں نے کسی ایک اسلامی بھائی کو اچھا رات بھی نیند نہیں ہوئی تھی, انہوں نے کسی اسلامی بھائی کو بھیج دیا کوملا کے, فون کر دیا, وہ بیچارے اسلامی بھائی بھی آ گئے, اللہ ان کا بھلا کرے. اب ہم چلے گئے. اچھا ہم ٹکٹ لینے گئے کہ بھائی ہمیں کوملا سے ڈھاکہ کا ٹکٹ دے. بولے یہاں تو ٹرین رکتی نہیں. اللہ, یہ ٹرین تو یہاں رکتی ہی نہیں ہے. چل میرا بھائی اب کیا کریں. اب فضیل بھائی تھوڑا سا انہوں نے ہم نے بہت ریکویسٹ کی, 1 سیکنڈ کے لیے 10 سیکنڈ, ہم آپ کے وطن میں مہمان ہیں. اچھا مجھے ٹینشن کیا تھی کہ مجھے آج شام کو ڈھاکہ سے ایک ٹرین پکڑنی اور کل سلٹ میں بیان ہے. اللہ, وہ سارا پلان چوپٹ ہو جانا تھا اگر میں ڈھاکہ نہ پہنچتا. اچھا یہاں تک انہوں نے کہا کہ آپ صرف ایک بندے کو چڑھا دیں, یعنی عبدالحبیب کو کسی طرح بٹھا دیں اس ٹرین میں تاکہ یہ وہاں پہنچ جائے اور وہاں سے وہ سارا. اچھا اب یہ لوگ بھی ڈھاکہ آ رہے ہیں میرے لیے, جو ٹرین میں لوگ آ رہے ہیں کہ ہم سب جمع ہوں گے اور وہاں سے سلٹ جانا ہے. اتنی ریکویسٹ کی, انہوں نے کہا ٹرین نہیں رکے گی. اچھا اب ہم لوگ اب سنیں, اب ان سے بات ہو رہی, یہ کہہ رہے ہیں ہم ٹرین والوں سے بات کر رہے ہیں. اب وہ تو آپ بتائیں گے کیا بات کر رہے تھے. اب آپ شروع کریں. ٹرین میں جب ہم لوگ تھے نا تو ہم نے کوشش کی کہ ٹرین کو رکوانے کی. اب ٹرین والا کہہ رہا ہے کہ میں روک ہی نہیں سکتا, میں روکوں گا میری نوکری کا مسئلہ ہو جائے گا. بہت منت سماجت کر کے گا. اس نے کہا ٹھیک ہے میں 1 منٹ کے لیے ٹرین روکوں گا. ان کو کہیں گے تھوڑا سا اسٹیشن سے آگے. اچھا اب یہ بتائیں کیا کہہ رہے ہیں مجھے. اب ہم اسٹیشن پہ کھڑے, اچھا یہ تو اچھا تھا موبائل تھا ہمارے پاس, اس زمانے میں شاید واٹس ایپ وغیرہ تو نہیں ہوتا تھا, ہم موبائل پہ تھے. تو انہوں نے کہا کہ وہ ہم نے بڑی مشکل سے اس کو راضی کیا, اور یہ ہمیں کہہ رہے ہیں 2 منٹ پہلے کہ ہم پہنچنے والے, آپ اسٹیشن سے آگے نکلیں. اسٹیشن پہ نہیں رکے گی, آگے جا کے رکے گی. اب آپ سمجھ سکتے ہیں کہ پلیٹ فارم پہ چلنا آسان ہوتا ہے, پلیٹ فارم کے بعد نیچے پٹریوں پر یا وہ کچے میں چل, اور سامان بھی ہاتھ میں. تو اچھا ہم چلنا شروع ہوئے. اچھا اب چلنا شروع ہے, میں نے شاید اس وقت جبہ پہنا تھا, اس وقت جبے کا بھی پتا چلا کہ بھائی جبے میں آپ بہت تیز نہیں چل سکتے. اچھا بہرحال دوڑ لگائی. اچھا ہمارے سامنے ٹرین آئی اور وہ ہم سے آدھا پونا کلومیٹر دور جا کے کھڑی ہو گئی. اب یہ بیچارے اس ٹرین سے اشارے کر رہے ہیں یہ لوگ اندر سے, ہم لوگ اس کے پیچھے دوڑ رہے ہیں. جیسے قریب پہنچے تو ٹرین نے پھر چلنا شروع کر دیا. اب ہم ٹرین کو حسرت سے دیکھ رہے ہیں اور ٹرین ہمیں چھوڑ کر چلی گئی. اب پلان بی کیا ہوگا, اب تو بالکل تھک کے چور نا. تو اب ہم جو ہے وہ جا کے اب کسی ریسٹورنٹ میں بیٹھے, پہلے کہا بھائی چائے پیتے ہیں, پہلے اسٹیشن کی مسجد میں بیٹھے, ہاں وہاں بیٹھے. پھر وہ کوملا والے بھائی آئے تو انہوں نے کہا بہت تھک گئے ہیں, کچھ چائے پانی کر لیں. پھر وہاں بیٹھے اس میں. اب بہرحال تھوڑی دیر میں کچھ تھوڑی سی ظاہر ہے ادارے والے بھی آئیں گے کہ بھائی یہ کر کیا رہے ہیں, کبھی ادھر جاتے ہیں کبھی ادھر جاتے ہیں. ہم اس ملک کے بھی نہیں تھے, پھر ان کو بھی ڈیفائن کیا کہ بھائی ہمارا ارادہ یہ تھا اور یہ کچھ اور نہیں تھا. بہرحال اب معلومات کی اب کیا ہو سکتا ہے. اب ہم تینوں اس وطن کے نہیں تھے. پھر شاید اسی اسلامی بھائی نے مدد کی کہ دوپہر کے بعد کی کوئی ٹرین ملی. وہ ٹرین ایسی تھی جس میں کوئی سیٹ نہیں تھی ہمارے لیے. اچھا ہمیں امید یہ تھی کہ ان کی ٹرین میں بیٹھ جائیں گے تو یہ اپنی سیٹ پہ تو بٹھا دیں گے. اب وہ ٹرین رکی, اس میں ہم بیٹھے پورے دن کے تھکے ہوئے. اچھا اب جیسے تیسے نیند بولے میرا کام, پتہ نہیں ایک سیٹ پہ ہم 3 تھے یا کیا تھا. اچھا اب ہوا کیا, اب ایک اور کہانی شروع ہو گئی کہ یہ ٹرین کس وقت پہنچ رہی ہے اور وہ ٹرین کتنے بجے روانہ ہو رہی ہے. پہلے تو ہمارا پلان یہ تھا نا ہم صبح ڈھاکہ پہنچ جائیں گے, سکون سے ریسٹ کریں گے اور شام کی ٹرین سے جائیں گے. اب تو شام ہونے والی تھی. اب اسی اسٹیشن پہ اترے, کہیں بھی نہیں گئے نا, اور اس ٹرین میں چڑھے ہیں جو سلٹ والی ٹرین ہے. اینڈ آف دا ڈے ہم نے اس ٹرین کو پکڑ لیا اور سلٹ پہنچ گئے. اور یہ جو آپ نے اجتماع دیکھا, یہ اجتماع میں ہم یوں پہنچے تھے. تو بہرحال زندگی اسی کا نام ہے. اس میں جو یہ ہوا نا کہ عبدالحبیب بھائی اور محمد علی بھائی آگے بیٹھے ہوئے تھے, میں ایک پیچھے بیٹھا ایک اسلامی بھائی کے ساتھ. وہ اچھے دوست بن گئے, ان کو تھوڑی اردو آتی تھی, اچھا انگلش بھی تھی, تو ہم دونوں میں بات کر رہے تھے. اچھا تو انہوں نے کہا کہ آپ سفر میں مسافر ہیں, آپ سو جائیں. میں سو گیا.
जब उठा तो मैंने कहा कितना आप करीब रह गया, तो बोला वी आर स्टिल देयर, जहाँ थे वहीं वही है। अल्लाह अकबर। तो ये तो मुझे बार बार पीछे देख रहे थे। अच्छा, अब वो जब वो आगे हुए तो नमाज फजर का भी वक्त, तो हमने उतर कर नमाज फजर अदा की। अच्छा, अब ये ज़ाहिर बात है शख्सियात ये, मगर वो वहाँ पे जितने भी वो रोडों पे जो बताया हो रहा था, उन्होंने बड़ा ख्याल किया और जो है ना वो सब चीज़ें साइड पे कर देते कि नहीं नहीं आप गुजर जाए। हाँ, अल्लाह अकबर। तो ये भी एक सिलसिला रहा कि वो इन्होंने गुजार डाला और सारी सूरत हाल। फिर जब हम ये ट्रेन के अंदर वापस ढाका के अंदर चढ़ गए तो भाई इस्लामी भाई ने बोला भाई हट जाओ, इनको फटाफट सोने दो सबको। हम तो इतने थके हुए थे ना कि हम बर्थ पर लेटे और बस गए, बिल्कुल एग्जॉस्ट हो गए थे। लेकिन अल्हम्दुलिल्लाह अल्लाह ने करम किया, कोई हादसा नहीं हुआ, खैर से पहुंच गए। तो ये काम का हिस्सा है, अल्लाह पाक कबूल करे। और ऐसे मौके पर भी अब मिसाल है, अब मैं इन पर शाउट करूं, बांग्लादेश वालों पर नाराज़ हूं कि आप लोगों ने, हालांकि इन्होंने तो बेहतरीन इंतज़ाम किया था ना अपने, यानी कुर्बानी दी थी। हमें बस में बिठाया एयर कंडीशन में और खुद ट्रेन में आए, लेकिन वो नसीब में उनका पहले पहुंचना लिखा था और हमारी ये दौड़ लिखी थी। ये कमाल है ना, ये ट्रेन से बाहर इतना निकला है कि मैंने तो आंखें बंद कर ली, मैंने कहा ये गया, ये गिर नहीं जाएगा। बेचारे बहुत इन्होंने कोशिश की किसी तरह हम इस ट्रेन में चढ़ जाएं। अच्छा, अफसोस क्या हुआ कि बिल्कुल करीब पहुंच गए ट्रेन के और अब वो ट्रेन हमें छोड़ के चली गई। ऐसा करते हो यार कमाल भाई, यार आप कमाल भाई को भी याद आ रहा हो। कमाल भाई सब याद है, नहीं याद है? जी जी याद है आपको। मैंने तो सोचा आपसे जबान से ये सुनूंगा, अल्लाह आपको बरकत दे। आपने वाकई उस दिन बहुत जोकिंग भागे थे आप पकड़ने के लिए, क्या करे, अल्लाह आपको बरकत दे। मगर इस सफ़र में ऐसा देखा ये गया माशाल्लाह बांग्लादेश वालों का जिम्मेदारान भी और अवाम भी मोहब्बत और प्यार बहुत अच्छा दिखा अब्दुल गया। हामिद भाई इस खुशी में एक बांग्ला नाच सुना दीजिए ना आप बंगालियों ये को। खुशी, ये कहें इस आजमाइश की खुशी में ना सुना। चले सुना देता हूँ। मुझे मदीने की दो इजाजत, नबी रहमत शफीए उम्मत, पिलाओ बुलवा के जामे उल्फत, नबी रहमत शफीए उम्मत, मोदीना जवान दौना इजाजत, नबी रहमत शफीए उम्मत, कोराओ दे के पान प्रेमेर शोरबत, नबी रहमत शफीए उम्मत, जलाओ मोर बोके आगोन एमोन, প্রশান্ত যেন কবো না হয়ে মন, জ্বালাও মোর বুকে আগুন এমন, প্রশান্ত যেন কবো না হয়ে মন, তোমার প্রেম জানো কাদায় দিন রাত, নবী रहमत शफीए उम्मत, তোমার প্রেম জানো কাদায় দিন রাত, নবী रहमत शफीए उम्मत, मुझे मदीने की दो इजाजत, नबी रहमत शफीए उम्मत। अमीर अहले सुन्नत की एक बड़ी प्यारी मनकबत है और वाकई हम सबको जो इज़्ज़तें मिली हैं, जो बरकतें मिली हैं, वो पीर मुर्शिद के सदक़े ही मिली हैं। तो बड़े मशहूर मनकबत है, उसके कुछ अशार आज पहली बार पढ़ूँगा, मुझे सिखाया है कुछ बंगला के इस्लामी भाइयों ने। मुझको मिली है इज्जत अत्तार की बदौलत, चमकी है अपनी किस्मत अत्तार की बदौलत, पिए छियामी इज्जत তারের বদৌলত, পরিবর্তন হয়েছে কিসমত তারের বদৌলত, আপন করলে আমায়
বুকে জড়লে আমায়, আপন করলে আমায়, বুকে জড়ালে আমায়, যা কিছু আছি আমার আত্মারের বদৌলত, যা কিছু আছি আমার আত্মারের বদৌলত। মাথায় সাদা ইমামা, মুখেতে ভরপুর দাড়ি, মাথায় সাদা ইমামা, মুখেতে ভরপুর দাড়ি, জিন্দা হয়েছি সুন্নত আত্মারের বদৌলত, জিন্দা হয়েছি সুন্নত আত্মারের বদৌলত, পাইছি আমি ইজ্জত আত্মারের বদৌলত, পরিবর্তন হয়েছি কিসমত আত্মারের बदौलत। बंगला इस्लाम भाई मेरी गलतियाँ माफ़ कर दीजिएगा, मेरी ज़बान नहीं है, ज़ाहिर है मैं रोमन में देख के पढ़ता हूँ तो तलफ़ुज़ आगे पीछे हो गए होंगे। बहरहाल आपकी मोहब्बत थी और उम्मीद है कि आपकी दिलजोई भी हुई होगी। माशाअल्लाह माशाअल्लाह। कि वहाँ के ज़िम्मेदारान की, इस्लामी भाइयों की मोहब्बत, तो हमें ये नहीं भूलना चाहिए कि वहाँ के उलमा ने हमें उस सफ़र के अंदर बहुत अल्हम्दुलिल्लाह साथ भी दिया, बहुत इज़्ज़त दी, बहुत प्यार दी, बहुत मोहब्बत दी, बहुत इज़्ज़त दी। खुसूसियत के साथ पूरे बांग्लादेश लेवल पर सैयद इरशाद साहब, माशाअल्लाह, इरशाद बुखारी साहब, बुखारी साहब माशाअल्लाह, इरशाद बुखारी साहब, वो तो हमेशा सरपरस्ती तो फरमाते हमेशा सरपरस्ती और फरमाई। और माशाल्लाह जिस तरह यहाँ कराची में हमारे इलाके में सैयद मुजफ्फर हुसैन शाह साहब हैं, इनकी कुछ झलक ये इनकी मिलती है, अल्लाह ताला इन सबका साया सलामत रखे। आमीन आमीन। तो कमाल मुझे मेरा ख्याल है हम जब वहाँ दावत देने के लिए ढाका की उसमें औकाफ में लेके गए थे, उनका बयान चल रहा था, जैसे मैं पहुंचा तो इन्होंने कहा कि आप वो तरकीब करें, सारे उलमा बैठे थे, ठीक है। मैंने कहा कि मैं तो आलिम नहीं हूँ, मगर मैं एक आयत पढ़ के मैंने इल्म की फजीलत और इल्म वालों की फजीलत बयान की, तो सब ने बड़ा अप्रिशिएट भी किया, खुश भी हुए। तो ये सैयद इरशाद साहब का माशाल्लाह वहाँ आपको याद होगा बंगला चिटागोंग में जो उलमा का इज्तिमा हुआ था, जी, और उसमें जिस तरह उलमा ने प्यार दी, जिस तरह इज्जत दी, अल्हम्दुलिल्लाह। वैसे दावत इस्लामी पर फैज़ान है उलमा का, उलमा ने अपनी मस्जिदें हमें दी, हमें इजाज़तें दी, और तभी दावत इस्लामी दुनिया भर में तरक्की कर। अयाज भाई को पता होगा वो कुछ उलमा के हवाले से, उलमा के हवाले से तो मेरी काफ़ी मुलाकातें भी रही है, और एक चीज़ ये भी देखने को मिली कि जिन उलमा के पास जाते थे ना, तो वो उलमा आने जाने के खर्चे और पैसे देते थे। अच्छा, मैंने पहली दफ़ा देखा, हालांकि पाकिस्तान में भी कई जगह मुलाकात देखी है। मैं एक जगह गया, 2-3 जगह गया, तो उन्होंने क्या किया, लिफाफा बनाकर पैसे दिए। मैंने कहा ये क्या है? कहने लगे कि आप आएँ, तशरीफ़ लेकर आएँ, अमीर अहले सुन्नत के आप मुरीद हैं, इतनी दूर से आएँ, तो कुछ ना कुछ हम तोहफा पेश करें। उलमा हदिया दे रहे हैं, उलमा हदिया दे रहे हैं। मैंने उनको मना किया, नहीं हमारे पीर साहब की तरफ से इजाज़त नहीं है, आप रख। उन्होंने बहुत ज़बरदस्ती की, मगर हमने नहीं लिए। खुश हुए होंगे। मगर ये चीज़ देखिए कि ये इतनी इज्जत देते हैं। क्या बात, दावत इस्लामी। अल्लाह हमारे उलमा को सलामत। एक आलिम साहब का, तो मुझे, मैं पाकिस्तान आ रहा था, तो उस वक्त मुझे फ़ोन आया, बहुत बड़े आलिम साहब हैं और उनके कई मुरीदीन भी, पीर साहब भी हैं। तो फ़ोन किया, मुझे कहने लगे अयाज भाई एक काम है आपसे, मेरा काम कर दोगे? तो मैंने कहा हुज़ूर क्या काम है, इरशाद फरमाए। मैं समझा शायद कोई किताब मंगानी हुई। मैंने कहा आप मेरा काम कर दीजिएगा, एक काम है। मैंने कहा क्या काम है? कहने लगे बताएं आप करेंगे नहीं? मैंने कहा हो सकता है कि मैं कर दूं आपका काम। तो उन्होंने कहा कि सिर्फ काम ये है कि अमीर अहले सुन्नत शेख तरीक़त हज़रत अल्लामा मौलाना मोहम्मद इलियास अत्तार क़ादरी साहब से मेरे लिए मग़फ़िरत की दुआ करवा दे। अल्लाह, मैं मतलब इतना हैरान कि ये इनकी, हालांकि उनकी अमीर अहले सुन्नत से कोई मुलाकात नहीं हुई और ना फेस टू फेस कोई बातचीत हुई है। आप उसके बावजूद देखें कि उलमा के दिलों में दावत इस्लामी की मोहब्बत और उलमा के दिलों में अमीर अहले सुन्नत शेख तरीक़त दामत बरकातुहुम आलिया की कैसी मोहब्बत है। इसकी एक वजह ये बनी कि इनके वालिद साहब की अमीर अहले सुन्नत शेख तरीक़त दामत बरकातुहुम आलिया से मदीने में मुलाकात हुई थी। और अमीर अहले सुन्नत ने उनको 63 रियाल दिए थे तोहफे के अंदर, क्योंकि अमीर अहले सुन्नत का मामूल है उलमा की खिदमत फरमाते हैं और उलमा को कुछ ना कुछ हदिया पेश करते हैं। तो अमीर अहले सुन्नत ने उन्हें 63 रियाल दिए थे। उनका ये कहना था कि 63 क्यों दिए, 70 दे देते, 60 दे देते, 63 की क्या वजह है? तो अमीर अहले सुन्नत शेख तरीक़त दामत बरकातुहुम आलिया ने फरमाया कि 63 इस निस्बत से हैं कि हमारे प्यारे आका अलैहिस्सलातु वस्सलाम की उम्र शरीफ भी 63 बरस थी। तो ये इस बात पर इतना खुश हुए और इन्होंने कहा कि आप दावत इस्लामी को बांग्लादेश में लेकर आएँ। तो अमीर अहले सुन्नत ने उस वक्त फरमाया था कि हमारी दावत इस्लामी आपके यहाँ पर आएगी और आपने दावत इस्लामी के साथ ताउन करना है। अल्हम्दुलिल्लाह हमारा जब पहला काफ़िला बांग्लादेश में आया, पाकिस्तान से गया,
तो उन्हीं की मस्जिद में ठहरा और उन्होंने ही हफ्तावार इज्तिमा अपनी मस्जिद में शुरू किया। जी, हमारे अयाज भाई के साथ जाके हमारा बहुत जदवल रहता था, सफ़र रहता था। तो बहुत प्यारे मुफ्ती साहब हैं, चिटागांव के मुफ्ती वसीउर रहमान साहब। इस वक्त जामिया अहमदिया सुन्निया के मोहतमीम भी कह लें, बड़े प्रिंसिपल हैं, मुफ्ती हैं। तो अब हम उनके पास गए तो अयाज भाई की जो उलमा से जिस अंदाज पर दोस्तियाँ थी ना, मतलब एक मुलाकात, एक मिलनसारी, मैं तो रियलिटी ये था कि हम बड़े अदब से, चूँकि मैं जामिअतुल मदीना में एक उस्ताद साहब और मुफ्ती साहब, तो हम यूँ बैठे में मुफ्ती साहब अयाज भाई तो मेरे दोस्त हैं और अयाज भाई तो यूँ, फिर वो ताल्लुक बनाना पड़ता है। और ये बहुत अच्छी तरीका, और ये माशाल्लाह फुज़ैल भाई में मैंने वस देखा, और ये हमारे ज़िम्मेदारान में होना चाहिए कि हमें उलमा से इस तरह का इंटरेक्शन होना चाहिए कि उनके अपने मसाइल भी अगर हों तो वो हमसे बात करें, और जो हम कर सकते हैं वो हल करें, उनकी खिदमत करें। और अल्हम्दुलिल्लाह इससे तंजीमी तौर पे भी बड़ा फ़ायदा होता है। तो ज़ाहिर है कि उलमा हमारे सर के ताज हैं, एक अदब के दायरे में रहकर ही, ज़ाहिर है याज़ भाई का भी अगर कोई ताल्लुक बना, लेकिन उससे फ़ायदा ये होता है कि इतनी क्लोजनेस के बाद बहुत फ़ायदा हो जाता है। और माशाल्लाह हमारे यूके में भी मैंने देखा कई इस्लाम ऐसे, और तकरीबन ममालिक में ऐसे होते हैं जो बड़ा कनेक्ट रहते हैं उलमा से, और रहना चाहिए माशाल्लाह। बल्कि मैंने ये भी देखा, और आपके साथ भी ऐसा होता होगा फुज़ैल भाई को मैंने देखा है कि उलमा फिर अपने मामलात भी, अपनी चीज़ों को भी मशवरतन डिस्कस कर रहे होते हैं। तो अच्छी बात है, इसमें क्या हरज है। हमारे बड़े कुछ कॉल्स सिलसिले में शामिल करते हैं। जी, अहमद अल्फिसानी अत्तारीब बांग्लादेश शाइस्तागंज शहर से अर्ज़ कर रहा हूँ। अल्हम्दुलिल्लाह अज़्ज़ा वजल 2012 में हमारा प्यारे रुकन शुरा अब्दुल हबीब अत्तारी सल्लल्लाहु अलैहि बारी हमारा शाइस्तागंज में तशरीफ़ लाया था। उस वक्त आजिमशान सुन्नत वाला इज्तिमा हुआ था, और इतना आजिमशान मंजर और खूबसूरत इज्तिमा हुआ था कि आज भी लोग उस इज्तिमा का जिक्र फरमाते हैं। और अब्दुल हबीब भाई जब आया था उस वक्त हमारा हबीबगंज और शाइस्तागंज सिर्फ 2 डिवीज़न थे। अल्हम्दुलिल्लाह अभी वहाँ जन बन गया, और उस वक्त मैंने डिवीज़न निगरान था शाइस्तागंज का। तो अल्हम्दुलिल्लाह अब्दुल हबीब भाई का बयान सुन के मैंने हाथों हाथ 12 माह सफ़र किया था, और अल्हम्दुलिल्लाह अभी 1 जून का खिदमत करने का सआदत हासिल कर रहा हूँ। और अब्दुल हबीब भाई को जब हम वापसी करने के लिए स्टेशन पर गए थे तो उस वक्त अब्दुल हबीब भाई बहुत प्यार मोहब्बत दिया था। उनका हाथ से हमको कलम वगैरह तोहफा दिया था, मदनी कामों का बहुत जज्बा दिया था। तो उस जज्बा से अल्हम्दुलिल्लाह हम आगे बढ़ के मदनी काम करने का सआदत हासिल कर रहा हूँ। माशाल्लाह माशाल्लाह, अल्लाह पाक आपको और तरक्की दे। बिल्कुल आप याद है हमें, और आपका प्यार भी याद है माशाल्लाह। मज़ीद कॉल शामिल करते हैं। जी, अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। अस्सलाम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मैं মদিনাতুল আউলিয়া চট্টগ্রাম হাটহাজারী থেকে মোহাম্মদ রুকন আত্তারি আরজ করছি যে আলহামদুলিল্লাহ আব্দুল হাবিব ভাই আমাদের চট্টগ্রামের মধ্যে এসেছিলেন। তো পাহাড়তলি কলেজ মাঠে ইনার ইজতেমায় যিকির ও নাত মাহফিল হয়েছিল পবিত্র শহদায়ে কারবালার শহরে। সে সময় আমরা নতুন নতুন মোটামুটি দাওয়াত ইসলামের মাদানী মহলের সাথে সম্পৃক্ত হয়েছিলাম। আলহামদুলিল্লাহ এর আগে আমার সাথে আমার এলাকা থেকে সে সময় আমার 4 জন ইসলামী ভাই গিয়েছিল আলহামদুলিল্লাহ। এবং এনারা ওই দিন আব্দুল হাবিব ভাইয়ের বয়ানের পরে নিজে আমির আহলে সুন্নতের মুরিদ করিয়েছিলেন। তো ইনারা প্রথম আব্দুল হাবিব ভাইয়ের বয়ানের পরে ইনার মাধ্যমে আমির আহলে সুন্নতের মাধ্যমে সরকারে বাগদাদ হুজুর আবু সুফাক রাদিয়াল্লাহু তাআলা আনহুর মুরিদ হয়েছিলেন। এবং ইনারা এখনো মাঝে মধ্যে বলে যে কখন আব্দুল হাবিব ভাইয়ের প্রোগ্রাম দেখলে বা কথায় কথায় উঠলে যে আমরা আব্দুল হাবিব ভাইয়ের মাধ্যমে আমির আহলে সুন্নতের মুরিদ হয়েছিলাম। তো দোয়ার আরজ বেহিসে মাগফিরাতের দাওয়াত ইসলামের মাদানী মহলে মাদানী কাজের সাথে জিম্মেদারির সাথে গুনাহমুক্ত ইস্তেকামত থাকার জন্য দোয়ার অনুরোধ। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। क्या कहा रुकन भाई हैं हमारे, इस वक्त निगरानी काबिना है कि उस वक्त हम एक 4 लोगों को लेकर गए थे जिस इलाके से। आज वो इलाका जो है हटहज़ारी, वो एक माशाल्लाह पूरी काबिना है, और वहाँ अपना जामिअतुल मदीना तकरीबन 4 मंजिला अयाज भाई जो सलाउद्दीन भाई वाला जो एक है हमारा, तो वहाँ अल्हम्दुलिल्लाह 4 मंजिला जामिअतुल मदीना वहाँ पर कायम है। तो शायद जिन 4 लोगों को लेके गए होंगे तो वो आपके ज़रिए गौस पाक के मुरीद हुए थे अमीर अहले सुन्नत के ज़रिए। तो अब भी वो याद करते हैं और कहते हैं कभी कहीं फिर कभी हो। उन 4 इस्लामी भाइयों को मेरा सलाम दीजिएगा अगर याद दुआओं के लिए भी कहने के दुआएं भी। अल्लाह हम सब की बेहिसाब मगफिरत फरमाए और इस्तिकामत नसीब फरमाए हम सबको इस्तिकामत। जी, मज़ीद कॉल्स। गुलाम यासीन अत्तारी बांग्लादेश सांगुनिया से कहता हूँ, आप कब बांग्लादेश में आएंगे और दूसरा मुबल्लिग कब आएंगे, हमारे इंतजार है। और आपके साथ कब मुलाकात होगा, तो हमारे लिए दुआ करने के लिए मदन इंतजार है। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। इंशाअल्लाह मैं तो कब से हूँ तैयार।
آپ کب آئیں گے؟ ہاں انشاءاللہ وہ دن آئیں گے، انشاءاللہ کچھ ویزا وغیرہ کے معاملات ہو جائیں گے تو انشاءاللہ ضرور آئیں گے، اللہ کرے گا بنگلہ دیش میں بھی ملیں گے، مرشد کے قدموں میں ملیں گے، اور اللہ نے چاہا تو مدینہ شریف میں بھی ملیں گے انشاءاللہ۔ جی مزید کالز۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ وعلیکم السلام ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ মোহাম্মদ শাহরিয়ার আত্তারি বাংলাদেশের শহর ঢাকার মোহাম্মদপুরের এলাকা জাকির হোসেন রোড থেকে আরজ করতেছি। আলহামদুলিল্লাহ 2012 সালে 6 ডিসেম্বর আমাদের জাকির হোসেন রোড মাঠে আব্দুল হাবিব ভাইয়ের একটা প্রোগ্রাম হয়েছিল, ইজতিমা হয়েছিল দাওয়াত ইসলামী, যেটার মধ্যে আব্দুল হাবিব ভাই বয়ান দিয়েছিল। তো মাশাআল্লাহ এই প্রোগ্রামের মধ্যে রুকনেশ্বরা হাজি আলী ভাইও ছিলেন এবং আরও অনেক ইসলামী ভাই ছিলেন যারা আব্দুল হাবিব ভাইয়ের সাথে মদিনা কাফেলায় এসেছিলেন। তো ওই ইজতিমা তো অনেক অনেক স্মৃতি রয়েছে, যেটার মধ্যে দুই একটা আমার বলার সৌভাগ্য হচ্ছে। একটা তো এটাই যে তাসাউরে মদিনার ব্যাপারে অনেক ইসলামী ভাই এলাকার আমাদের আছে, এরা তাসুরাত দিছিল যে মাশাআল্লাহ তাসাউরে মদিনার মধ্যে এমন লাগছে যে আমরা আসলে যে মদিনা পৌঁছে গেছি, এমনও তাসুরাত ছিল। আর একটা তাসুরাত ছিল যেটা আমরা যেহেতু ভলেন্টিয়ারে ছিলাম সিকিউরিটিতে, তো মাঠের সাথে যে রাস্তার মধ্যে একটা ছেলে যাচ্ছিল আর কি আমাদের প্রোগ্রাম, তখন আব্দুল হাবিব ভাইয়ের বয়ান চলতেছিল। তো গেটের ওইখানে যে ভলেন্টিয়ার ছিল তাকে ওই ছেলেটা বলল, ইয়াং জেনারেশন ইয়াং ছেলে ছিল, যে ইনি কে, কোখান থেকে আসছে, এটা কোন সংগঠন? তো সে বললো এটা দাওয়াত ইসলামী, ইনি আমাদের পীর ভাই, আমাদের পীর সাহেবের মুরিদ, আমাদের জিম্মাদার বাবুল মদিনার থেকে আসছে, বয়ান দিচ্ছে। তো বলছে ইনি যদি এত সুন্দর হয় তাহলে পীর সাহেব কত সুন্দর হবে, যদি মুরিদ এত সুন্দর তাহলে পীর সাহেব কত সুন্দর হবে। মাশাআল্লাহ ওই জিতেমার তো অনেক অনেক স্মৃতি হয়েছে এবং আমাদের হাজি আলী ভাইয়ের অনেক সহবতও পেয়েছি। আল্লাহ যেন আবার ওই দিন আমাদেরকে ফিরিয়ে দেয় যে আমরা হাজি আলী ভাই, রাজা ভাই, ভাই আব্দুল হাবিব ভাইয়ের, আর হাজি আলী ভাইয়ের অনেক অনেক আমাদের উপর দয়া রয়েছে যে উনি আমাদের জন্য অনেক কিছু করেছে। মাশাআল্লাহ আল্লাহ ওনাকে এটা জাযা দান করুক। रियाज भाई बताएंगे इसका तर्जुमा। ये कह रहे हैं कि माशाल्लाह ढाका में जो इज्तिमा हुआ माशाल्लाह बहुत बड़ा इज्तिमा हुआ और अब्दुल हबीब भाई, हाजी अली भाई ये तशरीफ़ लेकर आए थे, तो वहाँ कई सारे लोग थे, ये सिक्योरिटी पर ज़िम्मेदार थे, वहाँ पर इंतज़ामी उमूर के हवाले से देख रहे थे। तो वहाँ लोग पूछ रहे थे कि ये कौन है, ये कहाँ से आए, ये कौन सी तंजीम है? तो उनको इन्होंने बताया कि दावत इस्लामी है और अमीर अहले सुन्नत मौलाना इलियास कादरी साहब के ये मुरीद हैं अब्दुल हबीब भाई, और ये बयान कर रहे हैं तसव्वुर मदीना भी आपने करवाया था। तो वो कहने लगे कि जब मुरीद का यह हाल है तो पीर साहब का क्या हाल होगा। यानी मुरीद के वो तसव्वुर मदीना और आपके बयान से इतने मुतासिर थे कि जब मुरीद इतना अच्छा बयान कर रहा है तो पीर साहब का कैसा होगा, पीर साहब का तसव्वुर मदीना कैसा होगा, कि आपके तसव्वुर मदीना में ऐसा लग रहा था कि जैसे मदीने पहुँच गए। सुभान मुर्शिद के सही सीखा है, जो भी सीखा है। तसव्वुर मदीना की तो इस्तिलाह भी वही से मिली हमें अल्हम्दुलिल्लाह। वैसे बांग्लादेश में ये बड़ा अच्छा रहा कि तकरीबन इज्तिमात में तसव्वुर मदीना की तरकीब रही थी। अच्छा शहरियार अब तक रब्ते में है, हाँ, उस वक्त सिक्योरिटी का वो था, और उस वक्त गालिबन हुआ ये कि कुछ हम सब चले गए थे मुख्तलिफ मसाजिद में दावतें देने के लिए। ठीक है। अच्छा मैं जब आया तो मुझे अली भाई ने कहा कि यार इनको सबको ज़रा सिक्योरिटी वालों को थोड़ा ट्रेन करना है, तरकीब करनी है, तो मैं इनके साथ था, फिर इनसे अच्छी दोस्ती हो गई। तो शहरियार ये उस वक्त से माशाअल्लाह। रब्ते में। अच्छा यहाँ मैं एक और बात जो दावत इस्लामी की खूबसूरती आपको बताऊँ, और ये माशाअल्लाह एक तंजीमी स्ट्रक्चर और निज़ाम की बात है। अली भाई रुकन शूरा मुझसे सीनियर और बल्कि मोस्ट सीनियर हैं। जब पहली शूरा बनी, जब से अली भाई रुकन शूरा हैं, मगर इस पूरे सफ़र में जो उन्होंने मुझे इज़्ज़त दी, जो आगे बढ़ाया, जो प्यार दिया, और ये कमाल है, ये एक बार नहीं हुआ, ये सबके साथ हुआ है। जो ज़िम्मेदार माशाल्लाह याज़ भाई को भी तजर्बा होगा, फुज़ैल भाई को भी, खुद रज़ा भाई को ये तजर्बा मिल रहा होगा कि जब हम नए ज़िम्मेदार बनते हैं तो हमारे सीनियर हमारा हाथ कैसे पकड़ते हैं, हमें लोगों के सामने मुतारिफ़ कैसे कराते हैं। यानी यहाँ इस तंजीम में ऐसा है ही नहीं कि यार ये आगे बढ़ गया तो मेरे लिए डिफ़िकल्टी हो जाएगी, ऐसा माशाल्लाह कहीं नहीं देखा। ये मेरा ख्याल है इस बात की बांग्लादेश वाले भी मेरा ख्याल है एडमिट करेंगे कि बांग्लादेश वालों को जब ये बांग्लादेश मुशावरत बनी, जब कमाल भाई को माशाल्लाह और बड़े बड़े ज़िम्मेदारान को बड़ी ज़िम्मेदारियाँ मिली, तो मदनी मरकज़ ने हमेशा हमारे बड़ों ने में आगे ही बढ़ाया। और कभी कभी सच्ची बात है शर्मिंदगी भी होती थी यार इनके होते हुए हम, लेकिन ये एक बड़ा शानदार एक निज़ाम है। और मैं अपनी ज़िंदगी में एक बयान नहीं भूलता, और वो मैं अपने अराकीन शूरा को कहते हैं ना, जिस तरह भी खराज तहसीन पेश करूँ, मैं नहीं उसको भूल ही नहीं सकता हूँ। और गालिबन शायद मैं रुकन शूरा बना था या बिल्कुल नया नया ही था। वहाँ बयान था नेपाल में, आप शायद पता नहीं थे नहीं थे, नेपाल में नेपालगंज में निगरान शूरा का। हम गए थे हिंद वालों के लिए, बड़ी तादाद में हिंद वाले आए थे, और वहाँ कुछ ऐसा इशू हुआ कि निगरान शूरा को जल्दी निकलना पड़ा। निगरान शूरा वहाँ से निकल गए पाकिस्तान के लिए, हमने मशवरा किया। अब ऐलान हो चुका था
मीडिया ने आना था और हिंद के हज़ारों इस्लामी भाई थे और नेपाल से भी बड़ी बड़ी शख्सियात ने आना था। अब मशवरा हुआ बयान कौन करेगा। अब रुकने शुरा में कौन कौन वहाँ पर 6 या 7 अरकान शुरा थे। हाजी अमीन थे, गालिबन अली भाई थे, इब्राहिम बापू थे, हाजी शाहिद थे, गालिबन हाजी शाहिद भी थे और बड़े बड़े अरकान शुरा मौजूद थे। और तय ये हुआ कि बयान अब्दुल हबीब करेंगे। अच्छा, मैंने कहा यार आप सब हैं, मतलब करें। अच्छा, फिर बयान करवाने से पहले जो उन्होंने प्रोजेक्शन दी, खड़े होकर ऐलान करना, अच्छा मतलब मैं उस वक्त इतना पानी हुआ हूँ। बयान के बाद जब मुलाकात हुई तो अरकान शुरा मिलकर मुलाकात करवा रहे हैं। मैं कहूँ यार मैं इनके सामने जूनियर और ये कितना प्यार दे रहे हैं। तो ये उस दिन बहुत मुझे सीखने को मिला कि ये दावत इस्लामी है। दावत इस्लामी का फ़ायदा किस में है ना, हमने ये सोचना है। तो माशाल्लाह और उस अंदाज से अरकान शुरा ने बिहेव किया कि मैं तो ज़िंदगी भर वो एहसान इनका, वो उनका बड़ापन नहीं भूल सकता। और ये पूरी दावत, क्या कहेंगे रज़ा भाई, ये आपने भी एक्सपीरियंस किया होगा कि जब भी जिम्मेदारियां मिलती हैं तो जिम्मेदारान पीछे से बड़ा ज़बरदस्त सपोर्ट करते हैं। बांग्लादेश मुशावरत का ऐलान हुआ तो आई थिंक पहली मुशावरत 7 रुकनी बनी थी, तो अब तो माशाल्लाह 20 तकरीबन अप्रॉक्स हैं। तो उस पर 7 थे, तो वो 7 वो थे कि अयाज भाई को याद होगा जब बाबा जदवल करते थे तो एक पूरे जदवल में हमारे ज़हीरुल इस्लाम भाई हैं, तो वो ज़हीर भाई पूरे जदवल में 7 हैं। तो भाई ज़हीर भाई से बयान तो 7, फिर किसी जदवल में कमाल भाई को 7 रखा हुआ है, तो किसी में जो है ना वो हमारे रियाज। बांग्लादेश वालों से सुनते हैं आपकी क्या फीलिंग्स है इस बारे में। मैं तो इस सफ़र में बहुत सीखा था अली भाई ने जो मेरे साथ किया था। अल्हम्दुलिल्लाह अज़्ज़ व जल, जो हमारे रुकने शुरा अब्दुल हबीब भाई ने कहा, ये फीलिंग्स हर एक इस्लामी भाई जो दावत इस्लामी से मुंसलिक है और बिलखुसूस ज़िम्मेदारान को शफ़क़त और मोहब्बत हमारे बड़े ज़िम्मेदार ने दिया, बिलखुसूस अरकान शुरा के तरफ से जो हमें एक मिला मोहब्बत, তাদের আন্তরিকতা, তাদের ভালোবাসা এবং তারা যেভাবে আমাদেরকে সামনের দিকে এগিয়ে নিয়ে গিয়েছেন বিদায় আজকে দাওয়াত ইসলামীর মাদানী পরিবেশের যে একটি বরকত এবং তার যে একটি প্রতিফল দেখা যাচ্ছে বাংলাদেশে তাদের উৎসাহের কারণে আলহামদুলিল্লাহ প্রায় জিম্মেদারদের প্রতি আরকান শুরা সময়ে সময়ে তারা অনেক উৎসাহ প্রদান করেছেন। আমরা কাজ পেরেছি বা আমাদের দ্বারা সম্ভব হয়নি, কিন্তু কোনোদিন তারা আমাদেরকে তিরস্কার করেনি, বকা দেয়নি, বরং উৎসাহ প্রদান করে আমাদেরকে সামনের দিকে এগিয়ে নিয়ে গিয়েছেন বিদায় আজকে আলহামদুলিল্লাহ বাংলাদেশে এত মাদানী কাজের সারা জেগেছে। এবং আমরা দেখেছি যে বিগত দিনে আমাদের বাংলাদেশে দাওয়াত ইসলামীর 3 দিনের ইজতেমা হতো না, কিন্তু আলহামদুলিল্লাহ এখন বর্তমানে দাওয়াতে ইসলামী বাৎসরিক 3 দিনের ইজতেমা করে থাকে। তাদের উৎসাহের বরকত এটা আলহামদুলিল্লাহ। দাওয়াতে ইসলামের মাদানী পরিবেশে এটাই শিখতে পেরেছি যে যেরকমই ইসলামী ভাই আসুক না কেন তাদেরকে উৎসাহ দিয়ে সামনের দিকে নিয়ে যাওয়া, এটাই হচ্ছে দাওয়াতে ইসলামী এবং আমাদের বড় জিম্মেদারদের একটি ভালোবাসা এবং তাদের উৎসাহ, যার কারণে আলহামদুলিল্লাহ আজকে আমরা এত দূর অগ্রসর হয়েছি अल्हम्दुलिल्लाह। वाकई ये बात आपने बहुत अच्छी बताई है। मेरा रुकन शुरा हाजी अली भाई के साथ तो बहुत सफ़र रहा है, और ये होता है ना सफ़र के दौरान कोई बात बुरी भी लगती है, ख़राब भी लगती है, मगर रुकन शुरा हाजी अली भाई को मैंने बहुत करीब से देखा माशाल्लाह। जैसे दीगर अरकान शुरा भी माशाल्लाह शफ़क़त फरमाते हैं, तो अली भाई की भी आदत ये थी, मुझे कई दफ़ा कहते थे, हालांकि अली भाई सारा काम करते थे मगर कहते थे अयाज़ भाई आप सारा कर रहे हो, मुझे तो आप बताओ कि क्या करना है। मतलब ऐसा लगता था कि अली भाई ये कह रहे हैं कि मैं कुछ नहीं कर रहा, आप ही कर रहे हैं। यानी इतनी हौसला अफजाई और आगे काम बढ़ाने के हवाले से जहन देते थे। ये अमीर अहले सुन्नत की तरबियत है। और अब इसी को अब अमीर अहले सुन्नत पर देखें कि अमीर अहले सुन्नत ने हमें कैसे आगे बढ़ाया, हमारी क्या औकात थी, सबको जिम्मेदारियां दी, पीठ थपकी, हौसला दिया, हिम्मत बढ़ाई, तभी तंजीम चलती। और ये हम सबको सीखना है, जो जिम्मेदारान दावत इस्लामी सुन रहे हैं, बल्कि मैं तो समझता हूँ अगर टीचर सुन रहे हैं, अगर वालिद सुन रहे हैं, अगर फैमिली के सरबरा सुन रहे हैं, अगर आपने आगे बढ़ाना है अपने लोगों को, हौसला दें, हिम्मत दें, इज्जत दें। अच्छा, कुछ लोग एक अजीब कहते हैं ना एहसास कमतरी में होते हैं, इन्फीरियरिटी कॉम्प्लेक्स में होते हैं कि यार इसको आगे बढ़ाऊंगा ना मैं पीछे रह जाऊंगा। आप बिलीव करें, आप किसी को आगे बढ़ाएं वो सारी जिंदगी आपका एहसानमंद रहेगा। आज देखिए अली भाई नहीं, हम सारे उनकी बातें कर रहे हैं ना, हम अरकान शुरा के गुण क्यों गा रहे हैं, क्योंकि उन्होंने हमें आगे बढ़ाया। तो वो कम नहीं होते, अल्लाह पाक उनकी इज्जत और बढ़ाता है। अमीर अहले सुन्नत ने कौन सी जिम्मेदारी अपने पास रखी है, दावत इस्लामी की शुरा बना दी, निगरान शुरा बना दिया, सब चीज़ों के शोबे बांट दिए। बज़ाहिर कोई जिम्मेदारी नहीं है, लेकिन हमारी कोई गुफ्तगू उनके बगैर पूरी नहीं होती। तो वजह यही है, अगर वालिद अपने बच्चों को हौसला दे, हिम्मत दे, आगे बढ़ाए तो कुछ चला नहीं जाता, बच्चे और करीब आ जाते हैं, बच्चे और इज्जत करने लग जाते हैं। तो ये दुनिया में अगर आपने दावत इस्लामी के जिम्मेदारान सुन रहे हैं, आगे बढ़ाइए, अपने जिम्मेदारान को हिम्मत दीजिए, हौसला दीजिए, इज्जत दीजिए,
آپ کو عزت اور ملے گی, اللہ پاک اور برکت دے دے گا انشاءاللہ. تو عید وہاں کیسے منائی جاتی ہے؟ ایک بار یہ ہوا کہ میں بھی بنگلہ اچھا آپ نے دیش میں کی عید وہاں پر؟ جی میں نے عیدیں کی ہیں کئی عیدیں کی ہیں. اچھا عیدیں کی عیدیں کی. جی ایک عید تو شاید ایاز بھائی کو یاد ہوگی, تو بابا ہاسپٹل تھے اور ہمارا عید کو واپسی تھا, وہ بھی ایک یادگار ترین عید ہے. وہ عید والے دن ہی واپسی ہوئی تھی ہماری. جی جی. خیر میں یہ بتا رہا تھا کہ میں نے علی بھائی بھی اور ہم ایک ہی بلڈنگ میں رہتے تھے, تو میں نے گھر والوں نے کچھ کھانا بنایا تھا, کہا تھا علی بھائی کو بھی کہہ دینا کہ کھانا ہم ساتھ ہی کھا لیں گے. تو ہوا یہ کہ میں جب باہر گیا کا سالن تو بن گیا, روٹی لے کر آ جائیں باہر سے. اچھا ہمارے یہاں پاکستان میں تو عموماً یہ ہوتا ہے ہوٹل کھلی ہوتی ہیں, ریسٹورینٹ کھلے ہوتے ہیں تو کھانا وغیرہ مل جاتا ہے. ہاں بنگلہ دیش میں باہر گیا تو مجھے کہیں بھی روٹی نہیں ملی, وہاں ہوٹلیں بند, سب کچھ بند. وہاں کیا ہے عید کے دن یوں نہیں بند, عید کے دن وہاں پر بند ہوتا ہے. میں نے پوچھا بھائی عید کے دن کیوں بند کیا ہوا؟ تو یہ مزدور اور اس ٹائپ کا کام کرنے والے لوگ کہتے ہیں کہ ہماری عید نہیں ہے, ہم بھی تو اپنے بچوں کے ساتھ عید منائیں. تو عموماً دیکھا جاتا ہے بنگلہ دیش میں لوگ اپنے گھر میں ہی کھانا بناتے ہیں اور اپنے رشتہ داروں کو بلا کر ان کے ساتھ کھاتے ہیں, مگر باہر ہوٹل مٹھائی کی دکان تقریباً بند ہوتی ہیں وہاں پر. اچھا عید کے دنوں میں یہ بھی بند ہوتا ہے وہاں پر. ایک سوال, کچھ سوالات ہیں آپ چھوٹے چھوٹے سے, اچھا مختصر. تو لاک ڈاؤن کے دنوں میں آپ کی مصروفیات کم ہو گئیں یا زیادہ؟ نہیں بہت زیادہ ہو گئی ماشاءاللہ. چلیں جی. اچھا کوئی ایک ایسی عادت جو بچپن سے آپ کو آج تک یاد ہو؟ نماز پڑھنا. ماشاءاللہ. آپ عید پر مہمان زیادہ بنتے ہیں یا میزبان؟ نہ مہمان بنتا ہوں نہ میزبان بنتا ہوں. میں کئی عیدیں تو پاکستان سے باہر کی ہیں تو میں خود ہی مہمان ہوتا ہوں نبی پاک علیہ الصلوۃ والسلام کے دربار. اور جب سے یہاں عید کر رہا ہوں تو مدنی چینل میں آ جاتا ہوں. تو میرے گھر پہ نہ کوئی آتا ہے نہ میں کسی کے گھر جا پاتا ہوں. عید کے بعد چلتے ہیں سارے سلسلے. عید ویسے سلسلوں میں ہوتے ہیں تو میزبان زیادہ ہوتے ہیں. ہاں یوں سمجھ لیں مدنی چینل کے میزبانی مل جاتی ہے. ماشاءاللہ. اس سال لاک ڈاؤن تھا بالکل ایک طرح سے بازار وغیرہ, تو عید خریداری وغیرہ پہلے سے کر لی تھی یا آخری دنوں؟ خریداری ویسے بھی میں نہیں کرتا. کپڑے سلوانے ہوتے ہیں تو وہ عید سے پہلے. اصل میں ہمارے یہ ہوتا ہے, ہمارے میمنوں میں جو نا صرف عید کے کپڑے نہیں ہوتے, ہمارے یہاں بڑی رات کا الگ, جو جمعۃ الوداع, تو اس طرح ہمارے 4-5 جوڑوں کا سلسلہ رہتا تھا. اور پھر 11ویں 12ویں اور الحمدللہ حاضری مدینہ رہتی, تو میں کیا کرتا تھا کہ 3-4 جوڑے جو ہے نا, وہ اس بار کیا ہوا کہ وہ رجب کی بڑی رات, شعبان کی بڑی رات اور مدینہ شریف کے لیے رکھے ہوئے تھے جوڑے, تو وہ تو مدینہ شریف جا ہی نہیں سکے. تو پھر وہ جوڑے عید کے لیے دنوں میں کام آ گئے, تو 1-2 آ گئے کہیں سے, تو بس ترکیب بن گئی. کوئی ایسا میں کبھی جوتے خریدنے, بہت پہلے کی بات ہوگی, مجھے یاد نہیں پڑتا. میں نے کہا نا عید ہی الحمدللہ ثم الحمدللہ, اللہ پاک یہ فیضان جاری رکھے کہ عید ہو یا بقرہ عید ہو, وہ یہاں کی نہیں تھی تو شاپنگ کیسی, تو وہ پھر گزر جاتی ہے. آپ نے عید شاپنگ کی عادت ہی نہیں ہے. جی آپ نے یہاں عید بہت عرصے بعد ایک طرح سے کی, تو پچھلے سالوں کی عید اور اس عید میں آپ کو کتنا فرق لگا؟ نہیں میں اب 4-5 سال سے عید یہاں کر رہا ہوں, اور وہ مدنی چینل ہی کی وجہ سے, کیا نام ہے, ہمارا سلسلوں کی وجہ سے, تو اس لیے وہ اس لحاظ سے تو آلموسٹ سیم رہی, سلسلے رہے, بیزی رہے, پلاننگ رہی. ہاں یہ ضرور ہے کہ وہ جو عید کے دن اب عید کی نماز پڑھا کے بھی لوگوں سے گلے نہیں مل سکے, تو یہ ضرور رہا کہ اس جیسی عید جیسی پھر وہ ہوتا ہے وہ نہ رہا. اور یقیناً لوگوں میں ایک پینک بھی تھا. اللہ پاک کرے کہ یہ ہماری اس طرح کی آخری رمضان اور آخری عید ہو, پھر رونقیں بحال ہوں, پھر وہ سما ہمیں ملیں, اور اللہ پاک خیر فرمائے. ایاز بھائی کے لیے ایک تھا, آپ نے جاتے جاتے وہ بھی آپ سے کر ہی لیں جی, پکچرز والا آپ کو یاد دلائیں آپ کہاں تھے. اور ایک جاتے جاتے جب بنگلہ دیش سے جاتے جاتے جو ہمارے ساتھ وہ پھر اس سے اس کے بعد جاتے جاتے اختتام اس پہ, اچھا اختتام اس پہ کریں, وہ جو سب کچھ تیار تھا اور ہم ناشتہ ہی نہیں کر سکے اور ہماری فلائٹ. اچھا یہ مجھے یاد نہیں, آپ سنائیں گے. یہ فضیل بھائی کی زبانی انشاءاللہ سنتے ہیں. جی ایاز بھائی والا وہ جو پزل تھا وہ تھوڑا وہ دکھا دیں. جی ایاز بھائی. میں وہی عبدالحبیب بھائی جو فرماتے ہیں 2 نمبر 2 کہاں تھے ایاز بھائی آپ؟ یہ 2 نمبر بھی جو نا ایک ہنٹ ہے, آئندہ جو پزل کیا کریں تو یہ سینٹر پوائنٹ سے پتہ چل جاتا ہے دائیں بائیں کیا ہوگا, بیچ والی چیز سے اندازہ, کونا پکڑ کے سوچتے رہے کیا ہے بھائی, پہلے ہی شوٹ دا مون کریں نا. کیا بات ہے, کیا بات ہے. ویسے ہم اب آئندہ سے پکچر لیں گے, آپ کا سولو فریم لیں گے, پروفائل. ٹھیک ہے, میں نام بتا دوں جگہ کا. جی آپ اگر ابھی پہنچ گئے تو بتا دیں. بنگلہ دیش کا ہی. بنگلہ دیش. دوسرا کھلوا لیں پھر آپ. بنگلہ دیش میں کیا ہے, کیا کر رہے ہیں, یہ بھی ایک تجسس تھا کہ آپ بنگلہ دیش ہی پہنچیں گے. ویسے آپ 1 نمبر. جی حیدرآباد تو نہیں ہے بھائی, پیچھے بورڈ بھی لگا ہوا, بورڈ سے پہچانے, کوئی بازار یا کوئی سنگ بنیاد یا کوئی وہ اس طرح کی چیز ہے. وہ حیدرآباد تو نہیں ہے. حیدرآباد نہیں ہے ویسے پیچھے بہراب بڑی خوبصورت ہے, گرین کلر. یہ بنگلہ دیش کی لگ رہا ہے. بنگلہ دیش ہے. آپ کہہ رہے بنگلہ دیش نہیں ہے. چلے اتنا ہے کہ بنگلہ دیش نہیں ہے. بنگلہ دیش نہیں ہے. یہ آپ کو پھنسا دیا انہوں نے بھائی.
हैदराबाद आज में बांग्लादेश ही पहुंचेंगे हाँ, तो इसलिए वहाँ तो तो आप और कहाँ गए हैं? है बैरून मुल्क अब इतना ना करें, थोड़ा और तो खुलवाएं आप प्रोसेस। पाकिस्तान। और 3 नंबर बाकी। पहले तो आप फ्रेम खुलवाएं, सवाल तो उसके बाद बनेंगे ना। चले ये 4 नंबर खोल। 4 नंबर में तो आप ही नजर आएंगे, 3 नंबर खुलवाना था। कोई नीचे की जगह नजर आ जाए। आप ही नजर आएंगे। चले 3 नंबर खोल दे। सारे खोल लें, उसके बाद पूछते हैं। 3 नंबर में मेरा बारी है, ये 5वां भी खोल दिया जाए। जी पिक्चर खजाने मदीना तो नहीं है। चले ऑप्शन अर्ज कर देता हूँ। ये मैं बता देता हूँ। चले पहुँच गए आप। जर्मनी, अच्छा आप यूरोप भी तो गए हैं। हाँ, जर्मनी, जॉर्डन, अफ्रीका, आप इन तीन जगहों पर तो शायद आप तशरीफ नहीं ले गए। ये जर्मनी गए हो। जर्मनी गए ना, तो जर्मनी पकड़ लें आप। बाकी 3 जगह आपने ऑप्शन ही आसान कर दिए। ये हमारे वालों ने ये आपसे मिस्टेक हो गई। आप हैदराबाद लिखते, बांग्लादेश लिखते, मीरपुर खास लिखते, जहाँ इनकी जिंदगी ये ऑप्शन से हो गई, ऑप्शन में गड़बड़ हो गई। चले भाई जर्मनी पहुंच गए भाई। ये जर्मनी में आप शहर याद आ रहा है कि नहीं? आप माशाल्लाह आपने ट्रैवल किया है पूरे यूरोप में, कई मुल्कों में गए। जगह के नाम ज़हन में नहीं आ रहा है। तो ये पाक दारुस्सलाम मस्जिद मेरा ख्याल है, मुझे लग रही है वैसे। तो इसकी क्लिप भी दिखाएंगे? क्लिप है इसका? जी दिखा दें, क्लिप दिखा दें। चले माशाअल्लाह जी। चले अब आप एंड कर दें भाई। क्या हुआ भाई बताएं, आखिर में वापसी हुई थी तो कैसे हुई? ये कि आखिरी रात को ढाका फैज़ान मदीना का संगे बुनियाद रखा गया। अच्छा, जो तस्वीर दिखाई गई थी जी। वो आखिरी रात में हुआ था लास्ट। अच्छा, उस रात मैं वहाँ नहीं था। अच्छा, मैं अपने मामू से पहले दिन मिलने गया था। इसके बाद मेहमान खुसूसी बने हुए तो उस रात ये, तो फिर वो आखिरी दिन मिलने के लिए गया था। मैं मिल के आया और हम जो अपने भाई के घर पे थे, जो पंजाब के हैं, अपने बड़े अच्छे एतजाज़ भाई, उनके यहाँ पे मैं जल्दी आ गया था। आप सब हज़रात ने आना था। मैंने कहा मौका अच्छा है, मैंने तैयारी कर ली, सारा कुछ करके मैं तो फ़ौरन सो गया। ठीक है ना। अच्छा, ये हज़रात सब लेट आए, फजर के करीब आए, नमाज फजर पढ़ के ये सोने की तैयारी थी। इन्होंने मुझे उठाया कि भाई आप नमाज़ पढ़ लें। बोली जैसे वॉशरूम और ये कि चलो भाई जो जाग रहे हैं वो पढ़ लें, फिर इनको उठा लेते। मैंने उठ के नमाज़ पढ़ी। रात को मेरी नींद अच्छी हो गई थी। अच्छा, अब अपने मेमन भाई अपने को तो पेट में दर्द हो जाएगा भाई, 3 घंटे पहले एयरपोर्ट पहुंच जाए। तो वो एतजाज़ भाई तैयारी में लग गए कि भाई नाश्ता करवाएंगे, सब तरकीब करते हैं। उन्होंने सारा सजाया। वो भी मैं जाके 2 बार देख के आया। मैंने कहा वो बड़ी अच्छी तैयारी। और ये दिल तो मेरा किया कि सब पहले बैठ के खा लूँ। फिर मैंने कहा नहीं, सबके साथ ही खाऊँगा। इस दौरान मैंने कहा कि एक काम करते हैं कि कोई किसी को पता करते हैं यार, कन्फर्मेशन तो करें फ़्लाइट की। तो उन्होंने बोला नहीं वो उसमें टाइम पे है, 10 बजे वो, आप ये पता नहीं 12 बजे, जो भी वो टाइम था। अगर आप मेरी बात माने, आप कर लें, आपकी मेहरबानी होगी। हमारे हिसाब से ये था कि बता रहे थे लेट है। हाँ, ये पहले ही बता रहे थे टाइमिंग जो आ रही है ना वो लेट की आ रही है। तो आप इत्मीनान रखें, फ्लाइट मिल जाएगी। खैर मेरे जिद करने पर उन्होंने फ़ोन किया। जब उन्होंने फ़ोन किया ना और मुझे देखा ना, मैंने कहा जो सच है बताओ हुआ क्या? मैंने फ़ोन किया था। आपने फ़ोन किया था ना? मैंने उनको कहा कि भाई जो है बताओ हुआ क्या है? बोले आप मानेंगे? मैंने कहा बोले उससे ही पूरा फ्लाइट जाने में सिर्फ 1 घंटा बाकी है। अल्लाह, इंटरनेशनल फ्लाइट। अल्लाह। बोला अच्छा, वहाँ एयरपोर्ट से घर एतजाज़ भाई का बहुत करीब था। बोला कि 7-8 मिनट में पहुँच जाएंगे। आप यकीन करें, वो नहीं कहते कि जहाँ पे दाना पानी बंद हो गया, यानी वो सुबह फजर के बाद नाश्ता, पानी का गिलास भी नहीं पिया, नाश्ता रखा हुआ रह गया, नाश्ता रखा हुआ रह गया सब। यानी किस तरह वहाँ के इस्लामी भाई सामान लेकर उतरे हैं, यानी उठ के मुंह पे पानी डाला और सब नीचे भागे। और इसके बाद वो वहाँ पे सहूलियत ये थी कि पार्किंग के बाद मोटरसाइकिल ऊपर तक चले जाती थी, तो वो अंदर तक मोटरसाइकिल लेके गए। फ़ौरन वो चेक इन हुआ। अच्छा, जैसे ही हम वो इमिग्रेशन की लाइन में लगे ना, तो अब्दुल मैंने कहा क्या करना है? मैंने कहा 1 मिनट। मैं आगे गया, मैंने कहा ये फ़्लाइट में हम हैं। बोला यू आर इन दिस फ्लाइट, कम हियर। ले गया हमको आगे और हमको पूरा भागो। अच्छा, 3 इस्लामी भाई थे, एक हैदराबाद के, अब्दुल भाई और मैं, तीनों की अलग अलग सीटें। बस वो अंदर गए हैं, सारा जहाज़ हमें देख रहा था। खैर टाइम पे थे और जहाज़ का दरवाज़ा बंद हुआ। ये प्लेन उड़ा, ढाका से निकला, तब हमें पानी सांस में सांस आई। कहा के देखिए वो अब्दुल का लगता है हमारा दाना पानी खत्म हो गया। ये मेरी वालदा मरूमा का एक जुमला हुआ करता था, अल्लाह पाक उनकी मगफिरत फरमाए। यानी ये होता है हमारे साथ भी कि जब आपको सफ़र होता है ना, आपको नींद नहीं आती।
अच्छा, या आपको खाने को भी उस वक्त जी नहीं चाहता। तो मैं अम्मी को पूछता, अम्मी ऐसा क्यों? अम्मी कहती बेटा दाना पानी जो है ना अब खत्म हो गया, अब दूसरी जगह पर लिखा है। तो नींद भी कम आती है। बहुत आपको कहा कि नाश्ता करने, बोले टाइम नहीं है, नाश्ता कैसे करेंगे? और अच्छा ही हुआ, वरना नाश्ता ही हो जाता। मेरे को एक नाश्ता याद है, मुल्तान में हम एक इस्लाम भाई के घर रुके थे, हमारी फ़्लाइट थी मुल्तान से कराची। मुल्तान इज्तिमा के बाद हम 4-5 दोस्त थे, सुबह की फ़्लाइट का टाइम। अच्छा, कुछ लोग होते ना बड़े ठंडे, हज़रत कुछ नहीं होता, आप नाश्ता, अरे भाई टाइम जा रहा है, अब एयरपोर्ट भी पहुंचना है। उस अल्लाह के बंदे ने हमें नाश्ता करवाया ना। अच्छा, अब किसी के घर में ज़बरदस्ती कैसे बाहर निकले? यकीन करें फुजल में हमारी फ़्लाइट चली गई। वो नाश्ता जो है ना, हमारी फ़्लाइट गई, अब हम वापस कैसे आए? अब हम मुल्तान से लाहौर गए, उस दिन फ़्लाइट भी नहीं थी मुल्तान से, लाहौर गए, लाहौर से फिर फ़्लाइट ली, वो पैसे भी गए, इतना महंगा नाश्ता, वो आज भी याद रहा, वो बांग्लादेश का भी यही हो जाना था। नहीं एहतसास भाई यूं इस मामले में ये नहीं, उन्होंने कहा कि भाई हाँ नहीं, उन्होंने कहा कि हाँ, और जो इन्होंने फिर ये जब स्पीड लगाई है। अल्लाह, चलें बहरहाल। तो बांग्लादेश वालों यूं निकाला है आपने बगैर खाए पिए। अब इंशाल्लाह अगली बार आपका नाश्ता ड्यू रहा। इंशाल्लाह। राज़ों की सरजमीन का प्रोमो देखते हैं, फिर उसी पर ही अख्तामी कलमात कुछ। बहुत शुक्रिया नाज़रीन आप सबका, बांग्लादेश व्यूवर्स का भी। बांग्लादेश मदनी चैनल देखते रहिए। ये सिर्फ दावत इस्लामी की मदनी मरकज़ की, हमारे बांग्लादेश के आशिकान रसूल से मोहब्बत है। दुनिया में और भी बहुत सारी ज़बानें हैं और हमने अल्हम्दुलिल्लाह इंग्लिश और बंगला चैनल शुरू किया करोड़ों हमारे बंगला भाइयों के लिए। तो देखें भी, इसकी दावत भी दें, इंशाल्लाह बहुत कुछ सीखते रहेंगे और दावत इस्लामी के मदनी कामों में इन्वॉल्व रहें। जब इज्तिमात शुरू हो जाएँ तो इज्तिमात में शिरकत, मदनी काफ़िलों में सफ़र करें। और आइए आखिर में इस सिलसिले का अख्तिताम हम करते हैं। हम इजाज़त चाहेंगे, एक प्रोग्राम हमने किया था मिस्र इजिप्ट में जाकर, राज़ों की सरजमीन, और आपके लिए उसको पूरा बंगला ज़बान में डब कर लिया गया। आइए वो भी देख लेते हैं। मिस्र রহস্যপূর্ণ দেশ, নবীগণের পূর্ণভূমি, সাহাবীদের পূর্ণভূমি, আল্লাহর ওয়ালিদের শহর। মিশরের বিভিন্ন জায়গায় পবিত্র স্থানসমূহ এবং সাথে সাথে শিক্ষণীয় স্থানসমূহ বিদ্যমান। এখানে মুসা আলাইহিস সালামের অনেক স্মৃতি বিদ্যমান, হযরত ইউসুফ আলাইহিস সালামের অনেক স্মৃতি বিদ্যমান। এই মিশরের বাজারে তাকে বিক্রি করা হয়েছিল। পরে মিশরের বাদশাহী আল্লাহ তাআলা হযরত ইউসুফ আলাইহিস সালামকে দান করেছিলেন। শিক্ষণীয় ও দর্শনীয় স্থান, ঐতিহাসিক ঘটনায় সমৃদ্ধ মিশর। राज़ों की सरज़मीं।